हाड़ मांस का पुतला। ये पंच तत्वों से जो देह बनी है, ये पंच तत्वों से जो देह बनी है, कौन कौन से तत्व? पृथ्वी, जल, वायु, अग्नि, आकाश। जिस दिन इस शरीर से परमात्मा की शक्ति चले जाती है, उस दिन ये सब तत्व अपने अपने स्थान में लेंगे। फिर मेरा क्या? इस शरीर की औकात दो मुठ स्वाह है। इसलिए कबीर महाराज कहते हैं, हाड़ मांस का पुतला ये, ओ अमृत की खान सतगुरु, उनका ऋण मैं कैसे चुकाऊं? इसलिए शुक्र करना अपने अपने सतगुरु का, शुक्र करना उस भगवान का जिन्होंने ऐसी कृपा की कि हमको गुरु वाले बनाया, हम सत्संगी बने, हमको आज जीने का ढंग आ गया। हम आज अपने अपने गुरुओं के ऋणी हैं। आपने अपना बनाया, मेहरबानी आपकी। सब लोग अपना अपना गुरु का शुक्र मनाना और भगवान शंकर का शुक्र मनाना, जिनकी कृपा से आज हमारी आंखें खुल गई है, जिनकी कृपा से हमारी ज्ञान की नेत्रें खुल गई है, जिनकी कृपा से आज हमको ये ज्ञान हो गया कि सत्संग सुनना चाहिए। मेहरबानी आपकी, आपने अपना बनाया, मेहरबानी आपकी। आपने अपना बनाया, मेहरबानी आपकी। मीठी मीठी ताली, ताली की सेवा करेंगे। अपने चरणों से लगाया, मेहरबानी आपकी। अपने चरणों से लगाया, मेहरबानी आपकी। आपने अपना बनाया, मेहरबानी आपकी। हरि बोल। सब गाए, श्री राधे, जय हो। मीठी मीठी ताली बजाते हुए बड़े भाव से श्री राधे। भूलेंगे ना हम कभी भी तेरे एहसान को, भूलेंगे ना हम कभी भी तेरे एहसान को। पतझड़ से पावन बनाया, मेहरबानी आपकी। पतझड़ से पावन बनाया, मेहरबानी आपकी। आपने अपना बनाया, मेहरबानी आपकी। आपके। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। भक्ति ज्ञान और ज्ञान सिखाया, मेहरबानी आपकी। भक्ति ज्ञान और ज्ञान सिखाया, मेहरबानी आपकी। पत्थर से हीरा बनाया, मेहरबानी आपकी। पत्थर से हीरा बनाया, मेहरबानी आपकी। श्री राधे। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। आपने अपना बनाया, मेहरबानी आपकी। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। बोलो श्री गुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए के गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए के गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। गुरु नूं ब्रह्मा कैंह्दे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कैंह्दे, गुरु नूं महेश जी। गुरु अंध सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरु अंध सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी, हो इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए के गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए के गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। हरि बोल। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं, हो इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए के गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए के गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदे संगतां तेरे द्वारे जी। इन्हां संगतां नूं, हो इन्हां संगतां नूं पार लगाइए कि गुरु होंदे रूप रब दा, रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। ओ गुरु हुंदे रूप रब दा, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा, हो गुरु हुंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण श्री राधे। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, जी आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मीठी मीठी ताली बजाते हुए बड़े भाव से संत भगवान का स्वागत करें, गुरु महाराज जी का स्वागत करें। जय हो। कागज बिना खत लिखिया ना जावे। खत लिखिया ना जावे। कागज बिना खत लिखिया ना जावे। कागज बिना खत लिखिया ना जावे। इस तन दा मैं कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस तन दा मैं कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस तन दा मैं कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस तन दा मैं कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। श्री राधे हरि बोल, जय हो। जय हो। कलम बिना खत लिखिया ना जावे। कलम बिना बिना खत लिखेआ ना जावे। कलम बिना खत लिखेआ ना जावे। कलम बिना खत लिखेआ ना जावे। इन्हां हड्डियां दी कलम बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हड्डियां दी कलम बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ श्री राधे, हरि बोल। जय हो। स्याही बिना खत लिखेआ ना जावे। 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 इन्हां हंजुआं दी स्याही मैं बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हंजुआं दी स्याही मैं बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हंजुआं दी स्याही मैं बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हंजुआं दी स्याही मैं बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। श्री राधे, जय हो। हरि बोल, जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। श्री राधे, जय हो। डाक बिना खत भेजेआ ना जावे। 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 चलो, अज्ज ते सोशल प्लेटफार्म न, व्हाट्सएप ऐ, फेसबुक ऐ, होर बी बड़े सारे साधन न, असें अपना मैसेज, खत भेजी सकने आं। लेकिन भगवान तक और गुरु महाराज तक खत भेजना होवे ते कि'यां खत भेजदे? इस मन दी मैं डाक बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस मन दी मैं डाक बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस मन दी मैं डाक बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस मन दी मैं डाक बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। जी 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 आपे गुरु पढ़ लैनगे। आपे गुरु पढ़ लैनगे। जी आपे गुरु पढ़ लैनगे। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। बोलिए श्री संत भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। नारायण, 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 नारायण। हरि ओम, नारायण, नारायण। सेट कर। नारायण, नारायण। हरि ओम, नारायण, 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 नारायण। नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, उमापति महादेव की जय। शनि भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। जयकारा शेरांवाली दा, बोल सांचे दरबार की जय। बिन भागां सतगुरु ना लब्भै। थोड़ा इक्को देआ। बिन भागां सतगुरु ना लब्भै। बिन भागां। सतसंग ना लब्भै। बिन भागां सतगुरु ना लब्भै। कई जन्म के बिछड़े सतगुरु, हे जन्म तेरे लेखे। ए जन्म तेरे लेखे सतगुरु, ए जन्म तेरे लेखे। बिन अमला कोई पार न लंघे। बिन अमला कोई पार न लंघे। बिन भागां सतसंग ना लब्भै। बिन भागां सतगुरु ना लब्भै। बिन भागां सतसंग ना लब्भै। बुल्ले नूं लोकी मती देंदे, तूं जा मंदर मसीते। तूं जा मंदर मसीते बुल्लेआ, तूं जा मंदर मसीते। बिच मसीती दे की कुछ हुंदा, जे दिलों नवाज न कीते, जे अंदरों ना गई पलीती। बिन अमला कोई पार न लंघे। बिन अमला कोई पार न लंघे। बिन भागां सतसंग ना लब्भै। बिन भागां सतगुरु ना लब्भै। बिन भागां सतसंग ना लब्भै। तो रामचरित मानस दे विच गोस्वामी तुलसीदास जी आखा दे निर्मल मन जन सो मोहि पावा, मोह कपट श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सारे आखो। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। सीता राम, सीता राम, सीता राम, सीता राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। भगवान आखा दे, निर्मल मन जन सो मोहि पावा। मिगी केड़े लोक पांदे? भगवान आखा दे, जिंदे मन उप्परा मैल उतरी। निर्मल मन जन, जिंदे मन गंगा दी तरह निर्मल। स्याल, सर्दियें दे दिन, तुसें दिक्खे नदियें दे पानी किन्ने निर्मल होंदे, नदियें दे जल किन्ने साफ होंदे, बिच मूंह लभदा। इ'यै लेआ भगवान आखा दे, जिसले थुआड़ा मन होग, फिर तुस मिगी पागे ओ। कि'यां? मोहे कपट छल छिदर न भावा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। मोहे कपट, भगवान आखा दे, कपटी बंदा मिगी शैल नहीं लगदा। सुना दे ओ, मेरे अल ध्यान देओ, थोड़े समें लेई कन्न मिगी देई ओड़ो। कन्न जेड़े अपने मिगी देओ। कपट करने आह्ला बंदा मिगी शैल नहीं लगदा। कपटी कौन होंदा? अंदरा कुछ ते बाहरा कुछ। एह् लोक नहीं मिगी पाई सकदे। बल्ला, बल्ला, बल्ला। बाहरा इन्ने मिट्ठे कि जि'यां कोई फुल्ल झड़ा दे होंदे मूंहा च, ते अंदरा ढिड्ड काले। जेड़े बाहरा दी सुंदरता ना, बाहरा दी सुंदरता संसार दिखदा ऐ, अंदर दी सुंदरता मेरा राम दिखदा ऐ। अंदरा सैल। मोहे कपट छल छिदर न भावा। केह् आखा दे? इक कपटी मिगी शैल नहीं लगदा, इक छल वल करने आह्ला मिगी शैल नहीं लगदा। चलाक बंदा, ओह् बी नहीं मिगी पाई सकदा। ते त्रीया, मोहे कपट छल छिदर न भावा, मोहे कपट कपट छल छिद्र न भावा। मोह कपट छल छिद्र न भावा। त्रीया गुण, जेह्ड़े जेह्ड़े भगवान गी सैल नेईं लगदे। त्रीया गुण, जेह्ड़ा कुसा दे छिद्र दिक्खने आह्ला, कुसा दे सुराख दिक्खने आह्ला। छिद्र जानदे ओ? सुराख। कुसा दियां गलतियां दिक्खने आह्ला, ओह् बी मिगी निं पाई सकदा। भगवान आखा दे, "मोह कपट छल छिद्र न भावा।" जेह्ड़ा कुसा दियां कमियां दिखदा, कुसा दियां गलतियां दिखदा, भगवान आखा दे, "ओह् बी निं मिगी पांदा।" मिगी कु'न पांदे? मिगी कु'न पांदे? राम गी कु'न पांदे? राम ही केवल प्रेम प्यारा, ते जान ही ले कोई जाननहारा। तुस बी बोला करो चौपाई मेरे कन्नै। रमायण दी हर इक चौपाई मंत्र ऐ। रमायण दी हर इक चौपाई मंत्र। शिव जी ने, एह् शिव जी दी रचना ऐ रमायण। ते शिव जी दी रचना किन्नी कुछ घट्ट होई सकदी। उमा कहूँ मैं अनुभव अपना, ते सत्य हरि भजन जगत सब सपना। शिव जी आखा दे, हे उमा, हे भवानी, हे गौरा, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत्य हरि भजन जगत सब सपना। हरि दा भजन सच्चा, बाकी सब मिथ्या। श्री राम जय राम। शाबाश। शिव जी आखदे, पार्वती, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, तिन्न बारी मैं उसी प्रणाम करना। जेह्ड़ा इक बारी राम आखदा। श्री राम जय राम। शाबाश। राम। श्री राम। आहा। जिसलै तुस राम राम आखदे ओ, तुस मनुक्ख नहीं लगदे, तुस ऋषि लगदे ओ, ऋषि। इ'यां सेही होंदा जि'यां अग्गें ऋषि बैठे दे होंदे, साधु। श्री राम जय राम। आहा, सुनो हां भला। मूंहा कन्नै बोलना, कन्नै कन्नै सुनना, दिक्खेओ किन्ना मजा आंदा। मूंहा कन्नै बोलना ते आपूं गै सुनना, दिक्खेओ किन्नी शांति मिला दी। सुनेओ थोड़ा जेहा, कन्नै बोलेओ ते कन्नै सुनेओ बी। श्री राम जय राम। आहा, वाह। सुनेआ? फिर सुनो इक बारी। बिनु सतसंग बवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई। श्री राम जय राम। आहा, वाह। श्री राम जय राम, श्री राम। सच निं आखा दा, कदें राम तुसें गी आखना आई जाए ना, ते तुसें गी कोई लोड़ निं कुसै गी टिबड़ा दस्सने दी। सच आखा दा। कदें राम तुसें गी आखना आई जाए, ते तुसें गी कोई लोड़ निं कुतै ठगोने दी। तुसें गी राम आखना आई जाए, तुस इन्ने सोह्ने बनी जाओ, इन्ने सोह्ने बनी जाओ, बगैर पाउडर क्रीम लाए दे बी लोक तुसें गी दिक्खन औन। सच निं आखा, सच आखा। एह् में कदें पाउडर क्रीम लाया गै निं, मिगी पता गै निं केह् होंदा पाउडर क्रीम। सिर्फ राम राम आखना। ते मेरे कोलू तुसें कपड़े बी बधियै पाए दे न, मैंह्गे पाए दे न। थुआड़े गला च कुसै ने हार पाया? दस्सो। दिक्खो मेरे गला च पेदा, पेदा? कैली? सोह्ना उ'ऐ ऐ जेह्ड़ा राम राम। तुस बी आखो सोह्ने बनी जाओ। जे तुस सोह्ना बनने चांह्दे ओ ते राम राम आखना शुरू करो। सोह्ने हारां बालेआ वे दिल तेरे बगैर निं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल बगैर नेईं ओ लगदा। लोक आखदे कि में गोरा होआं, पर कृष्ण काला ऐ, लोक ओह्दी झलक पाने गी तरसदे। तुस राम राम जपो, काले होगे ओ, फिर बी शैल लगगे, चिंता निं करो। काले बी तुस सोह्ने लगगे। ते राम राम नेईं जपगे ओ, गोरे बी भैड़े लगगे। गोरा केह् ऐ? एह् भगवान दे भांडे न मिट्टी दे। कुसै गी सेक बद्ध लग्गी गेदा ते ओह् काला होई गेदा, ते कुसै गी भट्ठी च सेक घट्ट लग्गे दा ते ओह् गोरा होई गेदा। भांडे घमैर बनांदा नी, जिस भांडे गी अग्गा दा सेक बद्ध लग्गी जंदा, काला होई जंदा। भट्ठे च इट्टां निं होंदियां, जिनें इट्टें गी सेक बद्ध लग्गे दा होंदा, ओह् कालियां ते टेढ़ियां होई जंदियां, पर पक्कियां बड़ियां होंदियां, निग्गर बड़ियां होंदियां। सच्च बी आखां, ते जिनेंगी सेक घट्ट लग्गे दा होंदा, ओह् पिल्लियां होंदियां। ते दूआ, इ'यां एह् भांडे न मिट्टी दे सारे। अस सारे गै मिट्टी दे भांडे आं, पर बनाने आह्ला दिक्खो, बुल्ले शाह आखदा, "अरबां अनासर मैह्ल बनाए ते बिच बड़ बैठा आपे।" अरबें दे स्हाबा मैह्ल, मैह्ल केह्ड़े? शरीर कु'न बनाए दे न? एह् कुसै बंदे ने बनाए दे? एह् रब्ब ने बनाए दे। ते रब्ब दी बनाई दी चीज कन्नै प्यार करो ते रब्ब कन्नै प्यार होंदा। अज्ज बंदा पत्थर दी मूर्ति अग्गें सिर झुकाई ओड़ग, पर अपने मां प्यो अग्गें सिर निं झुकाग। इ'यै बड्डी मूर्खता ऐ बंदे दी। केह् आखदा? "अरबां अनासर मैह्ल बनाए ते बिच बड़ बैठा आपे।" एह् मैह्ल बनाइयै ते बिच आपूं बेही गेदा, बैठे दा निं। जिन्ना चिर ओह्दी जोत थुआड़े अंदर ऐ, थुआड़ा बी इन्ना चिर गै मुल्ल ई। जिस दिन उन्न थुआड़े चों सिम कड्ढी लैनी ऐ, तुसें लोकें इक रात निं रक्खना, जिन्ने मर्जी सोह्ने होगे। लोकें आखना, "फूको इ'नेंगी, डर लग्गा दा भूता कोला।" राम दी जोत जिन्ना चिर थुआड़े अंदर ऐ, तुस सैल लग्गा दे ओ। जिस दिन राम ने अपनी सिम कड्ढी लैनी, उस दिन जिन्ने मर्जी करोड़पति होगे ओ, लोकें इक रात निं रक्खना। आखना, "कड्ढो, डर लग्गा दा, सवेला सवेला फूको, ञ्याणे भुक्खे न।" करो स्यापे जिन्ने मर्जी घर आह्लें वास्तै, करो स्यापे। क्या आखदे? अरबां अनासर मैह्ल बनाए ते बिच बड़ बैठा आपे। आपे कुड़ियां, आपे मुंडे, आपे बनना तूं मापे। आपे रोना, आपे हस्सना, आपे करना तूं स्यापे। कुसै अज्ज रोआ दा, कुसै अज्ज नच्चा दा, कुसै अज्ज खुशियां मना दा, पर तेरी चाल निं समझी। किन्ने रूप न तेरे। वाह बुल्लेआ तेरी कुदरत। साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारेआ, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। आपे पाइयां कूंडियां तूं, आपे खिच्चना डोर नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। जेह्ड़ियां तेरियां अपनियां रूहां ना, उ'नेंगी कूंडी पाइयै खिच्ची लैना। जेह्ड़ियां तेरियां लाडलियां ना, उ'नेंगी तूं कूंडी पाइयै खिच्ची लैना। बड़ा शैल आखेआ। जे माए तैनूं खेड़े प्यारे, डोली पा दे कोई होर नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। बुल्ले शाह गी पता लग्गा, मेरा गुरु आवा दा ऐ सत्संग करने वास्ते। दिक्खो, जेह्ड़े गुरु दे आशिक होंदे, जि'नें गुरु कन्नै प्यार होंदा, उं'दे लक्षण कि'यै नेह् होंदे। बुल्ले गी पता लग्गा, मेरा गुरु आवा दा ऐ। बुल्ले गी रातीं नींदर निं पेई। रातीं मौके बुल्ले शाह गी नींदर निं पेई। मेरा गुरु आवा दा, मिगी दर्शन होई जा। पर गुरु ने आखे दा कि खबरदार मूंह दस्सेआ ते। हुन दर्शन बी करने न ते मूंह बी हैनी दस्सना। बुल्ले शाह गी पता लग्गा कि मेरे गुरु ने बौह्ना कुत्थै ऐ? इत्थै ऐ। बुल्ले शाह ने पिच्छे कंधा च सुराख कीता। रातीं कंध भन्नना शुरू कीती। आखा दा, चोरी चोरी गुरु दा दीदार करी लै। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। अक्खियां नेईं, बोलो। करके दीदार सोहणेआ। जि'नेंगी ते समझ आंदी ऐ, ओह् बोलो, ते जि'नें नेईं आंदी, इ'यां गै मुण-मुण करदे र'वो, पर बोलो स्हेई। सुना दे? मूंह बाकी ओड़ना। राम राम आखदे इन्ना मूंह बाकना, इन्ना मूंह बाकना कि अंदर कोई पाप नहीं रौह्ना। राम राम आखदे इन्ना मूंह बाकना कि पंज सत्त मक्खियां अंदरा सैर करियै बाहर आई। ते रुट्टी खंदे होई मूंह बंद कर लै। अज्ज कादसी, कादसी आह्ले दिन मूंह बंद रख। राम राम। जे बंदा रुट्टी दे टैम मूंह बंद रखे ते सारी उम्र तंदरुस्त र'वै। ते जे बंदा राम राम आखदे बोले ते लोक बी बनी जाए ते परलोक बी। बोलन, केह् आखना? अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणेआ। अक्खियां नेईं रज्जियां, शाबाश। तेरा करके। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देवां सब कुछ बार सोहणेआ। तेरे, बोलो। देवां तूं ते पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी ते ओते जै होवे। तूं तां पुन्नेआं दा, तेरी ते। गुरु महाराज दो जहान दे मालक होंदे, इत्थे बी ते अग्गे बी। इत्थे बी जै ओह्दी ते अग्गे बी जै। केह् आखना? मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। मैं ते, बोलो, तेरा दर खड़। भगवान, मी कर्में दी मारी अज्ज धोड़ी भड़का दी आं, अज्ज धोड़ी भड़का दी आं। होर निं मिगी भड़कायां भगवान, बड़ा जन्म भड़के दे होई, बड़े चिरा दी भड़का दी आं भगवान, मिगी होर निं भड़कायां। जे तुम्मी मुरली आह्लेआ मेरे पाप दिखदा रेहा ते मी पापन कुत्थै जांग, मी डुब्बी जांग, मिगी कौन बचाग? तू मेरे अवगुण निं दिक्खेआ। केह् आखदा? मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। मैं ते, बोलो, बोलो, शाबाश। इद्धर आवाज कुस आवा दी, इद्धर आवाज कुस आवा दी? थुआढ़ी आपूं बिच्चें बनदी निं ऐ? कोई बरोध च ते नेईं बैठी दियां दो पार्टियां? ते जो एह् बोलग ना, असें निं बोलना, कट्ठा बोलो। मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। मैं ते कर, कड्ढो, कड्ढो आवाज। एह् बैटरी थोड़ी डैड होई गेई, इसी चार्ज लाने पौना इद्धर आह्ले जेह्ड़े। वाह, दिक्खो महाराज, दिक्खो देवी केले दी पंड लेई आई, एह् पिच्छे बी ऐ। केले एह् चाढ़ा दे न, खुश तुस होआ दे, क्योंकि लब्भने तुसें ही न। मी ते आखना, भगवान इ'नेंगी इन्ना मता दे, इन्ना मता दे कि गड्डियां लद्दी दियां माल इत्थै लेआनन। एह् लेआंदे जान, अस खंदे जाचै। तेरियां तूं जाने, असां रब तैनूं चाहया ਏ, तेरियां तूं, असां रब तैनूं। वाह। धन्न ऐ उ'नें लोकें दा प्यार गुरु कन्नै, जि'नेंगी गुरु च रब लभदा महाराज। साढ़ी देवी भजन गांदी रोज, "सतगुरु रब बन के आया, मैनू वेख लैन।" बड़ा सैल लगदा। खरे रब गै सतगुरु बनियै आया। पर कुसा कुसा दियां अक्खां होंदियां, सारें दियां अक्खां निं, कुसा कुसा दियां अक्खां होंदियां पहचानने आह्लियां। रावण चार वेद पढ़े दा, राम गी पहचानी निं सकेआ कि भगवान ऐ। एंड धोड़ी सोचदा रेहा मनुक्ख ऐ कि भगवान ऐ, हैनी पता लग्गा। धन्न हनुमान, पैह्ली बारी दिक्खेआ ते पहचानिया कि मेरा प्रभु अवतार ले दा ऐ। धन्न विभीषण। मबारखां उ'नें लोकें गी जेह्ड़े पहचानी लैंदे न गुरु गी। धन्न विभीषण, घट्ट पढ़े दा हा रावण कोलू, पैह्ली बारी पहचानिया कि मेरा प्रभु ऐ। उ'ऐ पहचानदा जेह्दे सिरा पर ओह् हत्थ रक्खे, नेईं ते हैनी पनछोंदा, हैनी पनछोंदा। रावण जैसे पढ़े लिखे दे इ'यै सोचदे रेह्, एह् मनुक्ख ऐ कि भगवान ऐ? हैनी पता लग्गा। केह् फायदा पढ़ाई दा? पढ़ाई उ'ऐ खरी, अनपढ़ भिल्लनी, सांसियें दी कुड़ी, पैह्ली बारी पहचानी कि मेरा रब मेरे गरीबनी दे घर आया। पैह्ली बारी पहचानी। मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़, तेरियां तूं जाने, असां रब तैनूं चाहया ਏ, तेरियां तूं, असां रब तैनूं। लोकें लेई तूं बंदा होगा, पर मेरे लेई तूं रब आ भाई। बस, लोकें लेई तूं बंदा होगा, मेरे लेई रब। लोकी तीरथां ते जांदे न, मेरा रब दिलां विच बसदा। लोकी तीरथां ते, साडा रब दिलां विच। आहा, क्या नजारा। भगवान इ'यै ले नजारे दिंदा रौह्ना। एह् नजारे खोया निं मेरे। किन्ना मजा इस कड़ाके दी गर्मी विच बेहियै बी आवा दा, क्योंकि रब दा नां ना। प्रभु, मेरे कोलू रब दा नां निं खोया, रब दा नां कोलू मिगी दूर निं करेआं। लोकी तीरथां ते जांदे न, साडा रब दिलां विच। बोलो, लोकी, बोलो, कड्ढो बाज। तेरे दर बिना थां कोई ना, किते देना विसार सोहणिया, तेरे दर बिना थां किते देना। विसार होंदा भुलाना, मिगी भुलाया नहीं, नहीं भुलाया। जे तू भुलाई ओड़ेआ ते मी डुब्बी जागी। मेरा कौन है? मेरा कोई नहीं इस दुनिया दे विच। हुन पाई ना बिछोड़ा तूं। हुन पाई ना बिछोड़ा। सोहणिया, भुल्ली गेआ, तुस गै चेता कराओ। चलो मुड़ियै रिवर्स चलने आं, मत चेता आई जा। एह् मन ऐ ना, एह् मिंटें सकैंटें च कुतै नट्ठी जंदा। जिसलै नट्ठी जंदा ते बंदा भुल्ली जंदा। मिंटें च नट्ठी जंदा, इन्नी स्पीड ऐ एह्दी। मन दी इन्नी स्पीड ऐ कि मिंटें च इत्थै बैठे दे नट्ठी जा दा। गुरु महाराज, इसी बन्नो। चाबी दसमें द्वारे दी, बिना भागां नियो लभदी। चाबी दसमें द्वारे दी, बिना भागां नियो लभदी। एह् पार्टी नाराज ऐ, जां ते नेईं सोढा नहीं होया। दिक्खो, नौ द्वार होंदे, नौ द्वार माया दे, ते 10वां द्वार च सतगुरु होंदे। 10वें द्वार च आत्मा होंदी, 10वें द्वार च गुरु महाराज होंदे, ते 10वें द्वार च गै परमात्मा होंदा। एह् त्रै इक न, नां बक्खरे बक्खरे न, इक न। रब, सतगुरु, आत्मा। एह् त्रै कुत्थै न? 10वें द्वार च। पर 10वें द्वार दी चाबी जेह्ड़ी ऐ, ओह् गुरु कोल होंदी, ओह् आपूं नेईं खु'लदा। हुन तुस कथा च आए दे ओ, तुस अपने घरा दी चाबी कुतै रक्खी आए दे ओ, ओह् ते तुसें गी पता तुसें कुत्थै रक्खी दी। तुसें जानी उत्थूं चाबी लैनी ते खोह्ली लैना। हुन मी कि'यां खोह्ली सकना? जिन्न रक्खी दी ऐ, उ'ऐ खोह्ली सकदा। ते 10वें द्वार दी चाबी होंदी गुरु महाराज कोल। फिर ओह् चाबी लाइयै ते 10वां द्वार खोह्लदा। एह् जेह्ड़ी जीवात्मा भड़का दी ऐ ना, केइयें जन्में दी, इसी 10वें द्वार च पजाई ओड़दा। जिसलै 10वें द्वार च रब कन्नै मिलदी ते फिर बापस निं औंदी, फिर रब दी होई जंदी। नी मैं तेरी, तेरी, तेरी सच्चे बादशाह, रक्खी लै गरीब। नी मैं तेरी, तेरी, तेरी सच्चे बादशाह, रख ले गरीब जान के। मैं नहीं आखा दा, फरीद आखा दा। फरीद शक्कर बड़ी खंदा। इक दिन मां ने शक्कर हैनी रक्खी, ते भगवान ओह्दी आत्मा गी 10वें द्वार च लेई गे। जिसलै 10वां द्वार दिक्खेआ, इ'यै लेआ सत्संग होआ दा, गुरु महाराज बैठे दे परमानेंट। इत्थै ते कच्चा द्वार ऐ ना, इत्थै 5 बजे दे बाद सानू फिर घरै दे स्यापे करने पौने, जां 9 दिन बाद फिर असें घरें दे जंजालें च फसी जाना। पर उत्थै 10वां द्वार च जिसलै रूह पुज्जी जंदी ते फिर ओह् बापस निं औंदी, फिर सदा सत्संग सुनदी रौंह्दी। उसी पक्का गुरु दा द्वारा लब्भी जंदा। ते फरीद चली गेआ 10वें द्वार च। 10वां द्वार दिक्खेआ, इन्ना मजा, इन्ना मजा, इन्ना नंद, ते फरीद रोआ दा हा। ते मी इस नंद कोलू दूर होई गेआ। मां आई, सोचन लगी, शक्करा गी रोआ दा होना। मां शक्करा दी पुड़ी लेइयै आई, आखन लगी, "बच्चू, रो निं, एह् लै शक्कर खाई लै।" ते फरीद केह् आखा दा? आखा दा, "मां, शक्कर खंड नवात गुड़, माखियो मांझा दूध, सब्भो वस्तु मिट्ठियां, पर मेरा रब न पूजन तूत।" मां, जेह्ड़ा स्वाद मी अज्ज चक्खी आया, ओह् स्वाद तेरी शक्करा च निं, तेरे गुड़ा च निं, तेरी खंडा च निं, तेरे मखीर च निं, जेह्ड़ा स्वाद गुरु महाराज दे द्वारे, ओह् ऐ 10वां द्वार। ओह् केह्ड़ा द्वार ऐ? 10वां द्वार। 10वें द्वार च गुरु पजांदा भाई आत्मा, ओह्दी चाबी गुरु कोल, आपे निं खु'लदा ओह्। आपे निं खु'लदा, भामें जिन्ना मर्जी अकलमंद बंदा होवे, लक्खां स्यानपां होन ते इक ना चले नाल। उसी जिल्ले खोलना, गुरु ने खोलना। ओह् बी गुरु ओह् जेह्ड़ा कोई पूरा होवे, ओह् पजाई ओड़दा 10वें द्वार। उत्थूं फिर रूह जिसलै 10वें द्वार च जंदी ना, फिर ओह्दा इस दुनिया च मन निं लगदा। इस दुनिया दे सुखें गी फिर ओह् बेकार समझन लगी पौंदी कि दुनिया दे सुख निं ऐ, एह् सुखें दे पिच्छे दुख न। असली सुख जेह्ड़ा ओह् गुरु दा द्वारा ऐ। नी मैं तेरी, तेरी, तेरी सच्चे बादशाह, रक्खी लै गरीब जान के। नी मैं, कड्ढो आवाज। लोकां दे लक्खां सहारे, मेरा सहारा तूं ए। लोकां दे सहारा, मेरा सहारा तूं। लोकां दे लक्खां दुआरे, मेरा दुआरा तूं ए। लोकां दे, बोलो। मेरा दुआरा तूं। नी मैं तेरी, तेरी, तेरी सच्चे बादशाह रक्खी लै। नी मैं तेरी, तेरी सच्चे बादशाह बजान। सच्च निं आखां ना, जिन्ने धोड़ी ओह्दे अग्गें रोगे नेईं, गल्ल बननी नेईं। बच्चा बी जिन्ने धोड़ी रोवे निं, मां कामा निं छोड़दी। मां बी बच्चे गी उसलै दुद्ध पलैंदी, बच्चा रोवे। जिन्ने धोड़ी रोगे निं, गल्ल बननी। बड़ा सुंदर सुल्तान बाहू ने आखे दा, सूफी संत होए। मैं को जी मेरा सतगुरु सोहना। आहा, कोजी बदसूरत। जेह्ड़े रब कोल पुज्जे दे लोक न, ओह् आखा दे न, जेह्ड़े रब गी मिली गेदे न लोक, ते रब गी जेह्ड़े मिले दे लोक, उंदियां नशानियां केह् होंदियां? ओह् अपने अवगुण दिखदे, कुसा दे निं दिखदे। जिसलै तुस बी अपनियां कमियां दिक्खन लगी पे, तुस बी रब कोल पुज्जने आह्ले। जिन्ना चिर कुसा दियां कमियां दिक्खा दे ओ, इन्ना चिर अजें गलत रस्ते पर चला दे ओ। केह् आखा दा ओह् संत? कोझी होंदी बदसूरत, अवगुणें दी भरोची। प्रभु, में ओह् कोझी आं, बदसूरत आं। पर तू सोह्ना, तेरे कोलू सोह्ना कौन ऐ? मैं कोझी मेरा सतगुरु सोह्ना, ते कि'यां मैं यार मनां। यारी पानी ते ओह्दे कन्नै, बाकी सब झूठियां। उ'ऐ स्हेई नभांदे। ओ बेड़े मेरे आमदा निं ओ, ते नी मैं लख वसीले पां, नी मैं लख लख तरले पां। आखा दी, "हैनी औंदा मेरे बेड़े।" मिगी ठुकराई ओड़दा, मिगी चरणें निं ला दा, क्योंकि में कोझी आं, में बदसूरत आं, तां मिगी ओह् चरणें निं ला दा। में कोह्दे अग्गें रोआं? किन्ना शैल शब्द ऐ, दिक्खो। फिर अग्गें केह् आखदा ओह्? ना मैं सोह्नी, ना दौलत पल्ले, ते कि'यां मैं यार मनां। हाय हाय। ना मैं सोह्नी, सोह्नी कौन होंदी? जेह्दे पल्ले अच्छे कर्म नेईं होन। अच्छे कर्म बंदे गी सोह्ने बनांदे। ना मैं सोह्नी, मेरे कोल अच्छे कर्म बी हैनी, अच्छे कर्म बी हैनी में कीते दे। ना दौलत पल्ले, दौलत केह्ड़ी? नाम दी कमाई बी नेईं कीती दी बी, भजन बी हैनी कीते दा। कि'यां मनां उसी में? भगवान, भगवान। चाबी दसमें दुआरे दी, बिना भागां निं ओ लभदी। चाबी दसमें, आहा, बोलो। चाबी दसमें दुआरे दी, बिना भागां। चाबी दसमें। अंदर तेरे ब्रह्मा ते विष्णु, अंदर अंदर सतगुरु बैठे न, बिना भागां। अंदर शिव शंभु बैठे न। चाबी दसमें दुआरे दी। चाबी दसमें दुआरे दी। अंदर तेरे सूरज ते चंदा। सारे तारे बसदे न बिना भागां। सारे तारे बसदे न। चाबी दसमें। चाबी दसमें। अंदर तेरे गंगा ते जमना। बोलो शंकर भगवान। तो मैं सना दा हा, अज्ज एह् लास्ट दिन ऐ। अज्ज दे बाद च तुसें कुसै ने नहीं आखना कि तुस गर्मी च बवो, पर अज्जा दी घड़ी खरे लक्खां पाप धोई। मैं निं आखा दा, संतें आखे दा, लक्ख बी नेईं, करोड़ आखे दा। एक घड़ी आधी घड़ी तुलसी दुर्लभ दो। एक घड़ी आधी घड़ी आधी से पुनि आध, तुलसी संगत साध की कटे कोटि अपराध। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम। सीताराम। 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 आखा दे इक घड़ी, अद्धी घड़ी, उस कोलू अद्धी घड़ी। इक घड़ी होंदी 24 मिंटें दी, अद्धी घड़ी होंदी 12 मिंटें दी, उस कोलू अद्धी घड़ी होंदी 6 मिंटें दी। तुलसीदास आखा दे, 6 मिंट बी कुसै सत्संग च बेही जागा ते 1 करोड़ पाप खत्म होई जाग। 1 करोड़, लक्ख निं, करोड़। एक घड़ी आधी घड़ी, एक घड़ी आधी घड़ी आधी से पुनि आध, आधी से पुनि आध। तुलसी संगत साध की कटे कोटि अपराध। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। तो मी सना दा हा, बेशक गर्मी ऐ, पर राम राम आखदे सेही हैनी होआ। भगवान दे नां च इन्ना आनंद ऐ, शांति ऐ। तो साढ़े बिच परम पूजनीय श्री महंत जी आए दे, थुआड़े इस स्थानीय गुरु महाराज, बड़ा शीतल सुभाऽ, बड़ा नरम सुभाऽ। तो मैं चाहना कि दो शब्द कन्नै ओह् सारी संगत गी आशीर्वाद देन, अस भी आशीर्वाद लैचे, फिर ओह्दे बाद च कथा शुरू करना। साढ़े श्री महंत जी तुसें गी अपने शब्दें कन्नै आशीर्वाद देन, ओह्दे बाद च फिर राम कथा शुरू करना। ॐ आपदाम् अपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे। रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। स्वस्ति प्रजाभ्यो परिपालयतां न्यायेन मार्गेण महीं महीपाः। गोब्राह्मणेभ्यो शुभमस्तु नित्यं। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। सर्वे सन्तु। सन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलिए सियावर रामचंद्र महाराज की जय। श्री सत सनातन धर्म की जय। श्री सतगुरु बाबा लाल दयाल महाराज की जय। जयकारा वीर बजरंगी, हर हर महादेव। परम पिता दी परमात्मा की असीम कृपा से पिछले वर्षों की भांति इस वर्ष भी खुडा के इस गांव में, इस मंदिर में श्री राम कथा का आयोजन आप सभी ग्रामवासी मिलकर के कर रहे हैं। आज कथा का अंतिम दिवस है, कथा विराम की ओर जा रही है और व्यास गद्दी के माध्यम से जम्मू से पधारे हुए आचार्य श्री कुलदीप शास्त्री जी महाराज और उनके सहयोगीगण, उनके मुखारविंद से आपने राम कथा के मर्म को सुना और 9 दिन होते हैं। 9 दिनों के बीच में अगर हम कोई एक भी वाक्य लेकर के अपने जीवन में उतार लें, तो मनुष्य का जीवन जो है धन्य हो जाता है। और आप भगवान श्री राम जी, जिनकी आप कथा का श्रवण कर रहे हो, जब पूर्णावतार हैं और त्रेता युग के बीच में इनका अवतार हुआ। भगवान इस धरती पर तभी आते हैं जब पाप की अति हो जाती है, लोग धर्म को छोड़ करके अधर्म का रास्ता अपना लेते हैं। अच्छा, अधर्म क्या होता है? जब हम अपने शास्त्रों की मर्यादा को भूल जाते हैं, शास्त्रों की परंपरा को भूल जाते हैं, शास्त्रों ने जो बात इंसान के भले के लिए कही, हम उस बात को भूल जाते हैं। शास्त्र कहते हैं सदा सत्य बोलो, और हम झूठ का सहारा ले लेते हैं। शास्त्र कहते हैं, हिंसा मत करो, किसी जीव को मत मारो, और हम हर रोज ना जाने कितने जीवों की हत्या कर देते हैं बिना किसी कारण के। शास्त्र कहते हैं गौ माता की पूजा करो, और गौ माता हमने घर में रखी नहीं। अगर कहीं रखी है, जब तक दूध देती है तब तक हमारी, और जब दूध देना बंद हो गई तो सड़कों की मारी मारी फिरती है। फिर आप ही लोग जब आपकी वो बेचारी भूखी, पेट तो लगा है, पेट तो भरना है। एक गौ माता जिसमें 33 कोटि के देवता रहते हैं, और उसकी सेवा करना हम भूल गए, सड़क पे छोड़ दिया, और वो भूखी होगी। 33 कोटि देवता अगर भूखे हैं किसी जीव के अंदर जो रहते हैं, तो हमारा कल्याण कब होगा, हमारा भला कब होगा? शास्त्र कहते हैं बड़े बुजुर्गों का सम्मान करो। हम इस बात को भी भूल गए। आजकल नई जनरेशन कहती है कि बड़ों को तो कुछ आता ही नहीं, हम ज़्यादा पढ़ गए, हमें विद्या बहुत आती है। और कई बार कह देते हैं कि पापा, आपको नहीं पता, आप तो पिछली पीढ़ी के लोग हो। ये भी अधर्म है। माता पिता की सेवा नहीं करना, माता पिता की बात नहीं मानना भी जो है, ये क्या है? अधर्म है, पाप है। गौ माता की सेवा नहीं करना पाप है। भगवान की बात को नहीं मानना पाप है। जो हमारी वैदिक परंपरा है, भारतीय संस्कृति है, गाय को, गंगा को, गायत्री को, गया तीर्थ है हमारा, भगवत गीता है, जब हम इनको नहीं मानते, इनको भूल गए, तो ये भी हम पाप का रास्ता अपना रहे हैं, पाप के रास्ते के ऊपर चल रहे हैं। तो जब ये बात अति हो जाती है, हम घर में भगवान का नाम नहीं लेते, हमारा ध्यान कहीं, जब सूर्य डूबने को होता है, तो वो हम कहीं और ही कहीं मस्त होते हैं। और होना तो यह चाहिए, शास्त्रों की मर्यादा थी, हमारी परंपरा थी कि जब सायंकाल का दो बेले जुड़ते थे, तो हम घरों के बीच में दिया बालते थे और दिए को माथा टेकते थे कि हे रब्बा, सुख शांति बख्शना, सब दा भला करना। आज तो लाइट आ गई, लेकिन परंपरा तो अभी भी है कि जो अच्छे लोग हैं, चाहे दुकान पे बैठे हैं, चाहे घर पे बैठे हैं, जब हम दो वेले जुड़ते हैं, सायंकाल को बिजली ऑन करते हैं ना, तो ये हमारी रगों में भी समाया हुआ है कि हमारे हाथ उठ जाते हैं और हम उस प्रकाश रूपी, ज्योति रूपी भगवान को हम जो है नमन करते हैं, प्रणाम करते हैं। लेकिन धीरे धीरे ये दूरियां बढ़ती चली गई। युग चाहे कोई भी हो, त्रेता युग हो चाहे द्वापर युग हो, त्रेता युग में मैं कह रहा था भगवान श्री राम जी आए, दिन के समय आए, 12 बजे आए, नवमी तिथि थी और बड़ा पवित्र समय, मधुमास था, महीना था। अकेले नहीं आए, चार भाई आए। साक्षात धर्म, अर्थ, काम और मोक्ष के स्वरूप। द्वापर युग के बीच में भी जब भगवान श्री कृष्ण जी का अवतार हुआ, तो वो भी पूर्णावतार थे। भादो महीना, जिसको कि हम काला महीना भी कहते हैं, कृष्ण पक्ष की अष्टमी तिथि के दिन रात्रि के 12 बजे भगवान जी श्री राम जी दिन में आए, बड़े अच्छे ढंग से आए, महलों के बीच में जन्म हुआ, महलों में प्रकट हुए। लेकिन समय बदल गया, समय की चाल बदल गई, समय की गति बदल गई और फिर ऐसी परिस्थिति आ गई कि भगवान को भी कारागार के बीच में जन्म लेना पड़ा। रिश्ते खत्म हो गए। कंस अपनी चचेरी बहन देवकी को, जिससे बड़ा प्यार करता था, जब उसको पता चला कि इसके गर्भ से पैदा होने वाली आठवीं संतान मुझे मार देगी, उसका दुश्मन बन गया। और उसी समय तलवार लेकर के उसको मारने को यह उतारू हो गया। बड़ी मुश्किल से वासुदेव ने कहा कि चिंता मत करो, ये आपकी बहन है और मेरी धर्म पत्नी है, इसकी रक्षा करना मेरा धर्म बनता है। देखो, ये भी धर्म है। पति पत्नी अगर गृहस्थ के बीच में है, अगर पति पत्नी की बात मानती है, पत्नी पति की बात को मानता है, ये गृहस्थ धर्म की परंपरा। जब हम इस परंपरा का भी पालन नहीं करते, जिस घर के बीच में स्त्रियों को गालियां निकाली जाती हैं, शराब पी करके मार धाड़ होती है, फिर वो क्या होता है, उस घर के बीच में भी अधर्म होता है। अधर्म होगा, अशांति होगी, अशांति होगी, कलह होगा, कलेश होगा, कलयुग का प्रभाव होगा, मन अशांत हो जाएगा और आगे बात बढ़ जाएगी। मतलब अधर्म का रास्ता जब इंसान अपनाता है ना, तो समझो उसके माड़े दिन आ जाते हैं। त्रेता युग के बीच में भी यही हुआ। और मैं क्या, एक भगवान का अवतार हुआ रात्रि के 12 बजे श्री कृष्ण जी का। तिथियां होती हैं, बार होते हैं केवल सात। जो कुछ भी इस दुनिया में होना है, हम दुनिया में आए, किसी ना किसी एक बार में आए। हमारे घर कोई शुभ काम होगा, किसी एक दिन होगा, वो सोमवार भी हो सकता है, वो मंगलवार भी हो सकता है, वो रविवार भी हो सकता है। अगर हमारा मंगलाचार हुआ, विवाह शादी हुई, वो भी सात दिनों के बीच में होगी। और तिथियां होती हैं 15, 15 शुक्ल पक्ष की और 15 ही जो होती हैं कृष्ण पक्ष की। और ये 15 तिथियां बनती हैं, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 और 9 अंक हैं। 9 अंक से ही सारी की सारी तिथियां बनती हैं। आप भागवत कथा रखते हो, 7 दिन तक चलती है। आप राम कथा रखते हो, 9 दिन तक चलती है। यानी 7 दिन से आगे कुछ नहीं और 9 अंक से आगे कुछ नहीं। जितनी बड़ी संख्या बना लो, आपको जो है 1 का, 2 का से लेकर के 9 का और 0 का जो है ना सहारा लेना पड़ेगा। बिंदी आगे लगाओगे, मूल बढ़ जाएगा, बिंदी पीछे लगाओगे, उसका कोई मूल नहीं होगा। कहने का मतलब, हमारे जीवन के बीच में जब भगवान की सत्यता, एक हम भगवान की प्राप्ति करने के लिए सत्य के रास्ते के ऊपर चलते हैं, धर्म के रास्ते के ऊपर चलते हैं, धर्म की बात को सुनते हैं, सच्ची बात और मेहनत की कमाई जो कि पसीने से आती है। खेतों में किसान भाई लोग काम करते हैं, पसीना आ जाता है, और वो घर का अन्न कितना स्वादिष्ट। घर के अन्न को खा करके कभी कोई बीमार नहीं होगा, जो अच्छे ढंग से खाया जाए। उस अन्न को भी भगवान के प्रति अर्पित करके, भगवान को भोग लगा करके, और उसमें भी गाय के लिए, कौए के लिए, कुत्ते के लिए, जब हम ये पांच महायज्ञ करते हैं और आए अतिथि के लिए भी जो है हमारे घर के बीच में कुछ ना कुछ बचा रहता है। पांच यज्ञ जिस घर में, ये होता है महापुण्य। माड़े से माड़ा आदमी, गरीब से गरीब व्यक्ति भी जो है ना, ये धर्म कर सकता है, ये पुण्य कमा सकता है कि अपने घर के बीच में पांच महायज्ञ करे। आपने 9 दिनों तक राम कथा सुनी, ये ज्ञान यज्ञ, ज्ञान का आपने सहारा लिया। बीच बीच में हवन भी हुआ, आज भी हवन होगा, पूर्णता के ऊपर हुआ होगा। और हवन यज्ञ, जिससे देवता प्रसन्न होते हैं, और एक यज्ञ अन्न का भंडारा, आप रोटी खाते हो, कोई किसी से मनाही नहीं, कोई किसी से पूछता नहीं कहाँ से आया है। जब तक भंडारा है, कोई भी उसको खा सकता है। ये हो गया अन्न दान। आपकी की हुई कमाई, आपका कमाया हुआ अन्न, लेकिन एक ठिकाने के ऊपर पहुंच गया। घर पे रोटी बनती है, अपने लिए बनती है। जो अन्न जहां से लेकर के आए, जो इकट्ठा सामूहिक रूप के तब बना, वो क्या हो गया? यज्ञ हो गया। भगवान को भोग लगा, आई हुई संगत को, नारायण को, क्योंकि नारायण आपके हृदय के बीच में परमात्मा है, कण कण के बीच में विराजमान है, और कितने रूपों के बीच में हमने भगवान को जो है भोजन जो है अर्पित कर दिया। आपकी मेहनत की कमाई कहाँ कहाँ तक पहुंच गई। यही यज्ञ का लाभ होता है। और सत्संग सुना 9 दिनों तक, आत्मा की खुराक मिल गई, मन आत्मा जो है बलवान हो गया, और ये हमें एक साल की खुराक मिल जाती है। वैसे तो कोई मनाही नहीं, हर व्यक्ति को हर रोज सत्संग सुनना चाहिए, मंदिर जाना चाहिए, गुरुद्वारे जाना चाहिए, अपने कुल देवता को माथा टेकना चाहिए, ग्राम देवता को माथा टेकना चाहिए। हमारा क्या है? धर्म। कुल का देवता, ग्राम का देवता, स्थान का देवता, हमारे 33 कोटि प्रकार के देवता, उनको आप माथा टेकोगे, वो क्या है? उससे पुण्य मिलेगा, उससे धर्म मिलेगा। धर्म मिलेगा, आपको कुल के बीच में शांति रहेगी। और कहीं ऐरी गैरी जगह जा करके अगर कहीं आप रास्तों के बीच में जो है हरी चद्दर चढ़ाओगे, किसी और जगह चले जाओगे, वहां आपको पुण्य मिलने वाला नहीं है। बशर्ते वहां जाकर के हम पाप के भागी बनते हैं। 33 कोटि प्रकार के देवता, अगर वहां रह करके हमें संतुष्टि नहीं मिलती, बल चाहिए, हनुमान जी की आराधना करो, बुद्धि चाहिए, माता सरस्वती का पूजन करो, धन चाहिए, महालक्ष्मी की पूजन करो, निरोगता चाहिए, श्रावण का महीना चल रहा है, भगवान शंकर को बिलपत्री चढ़ाओ, फल चढ़ाओ, पुष्प चढ़ाओ, और उससे जो है आपके शरीर को निरोगता मिलेगी। और जो भी कुछ चाहते हो इस मानव जीवन के लिए सफल बनाने के लिए, हर चीज हमारे धर्म के बीच में, हमारे 33 कोटि की जो देवता हैं, उनके पास है। आगे पीछे और जो अपना देश, जिस देश के बीच में हम पैदा हुए, उस देश के प्रति भी हमें देवता का भाव रखना चाहिए। ये भी हमारा एक धर्म है। यही तो धर्म है। जो लोग अपने धर्म का रास्ते के ऊपर चलते हैं और मेहनत की कमाई करते हैं, सत्य का सहारा लेते हैं, परोपकार करते हैं, दूसरों का भला करते हैं, नाजायज किसी को तंग नहीं करते। शास्त्र कहता है, चाहे व्यक्ति वो गरीब भी क्यों ना हो, उसकी थोड़ी समर्थ भी क्यों ना हो, लेकिन आखिरकार के बीच में उसका कल्याण हो जाता है, उसका जीवन जो है संवर जाता है। भगवान आपके सोने चांदी हीरों के ऊपर प्रसन्न नहीं होते। द्वापर के बीच में आपने देखा, त्रेता युग के बीच में आपने देखा, भगवान श्री राम जी शबरी के पास पहुंचे जाकर के, उसके जूठे बेर खाए। एक निकृष्ट भील जाति की वो एक बेटी मन के बीच में स्ट्राइक हो गई कि जब छोटी थी, बाल अवस्था में विवाह होते थे, घर वालों ने विवाह की तैयारी कर दी थी, मंगनी कर दी थी, ब्याह की तारीख रख दी थी। और पिताजी पता नहीं कितने के बकरे लेके आ गए और बाड़े में बांध दिए। उसने अपनी माँ को पूछा कि जब बकरे आए हैं, किस लिए आए हैं? बोले, तेरी शादी है और जो आगे बारात आएगी ना, उनको जो खिलाए जाने हैं। शबरी का मन हिल गया, बोले, हैं, मेरे विवाह पर जो है ये इतनी हत्या हो गई, जीवों की हत्या हो गई, इससे तो मैं भला है कि मैं विवाह ना करूं। और वो भारतीय बेटी इतने बकरों की जान बचाने के लिए रातों रात जो है घर छोड़ करके निकल आई। इतिहास हमारा साक्षी है। गुरु के शरण के बीच में गई और गुरु महाराज ने कहा, अब पहले तो गुरु के आश्रम के बीच में रही, कई संकट आए, लेकिन गुरु का एक वाक्य कि शबरी, तूने कहीं जाना नहीं, इसी आश्रम के बीच में सेवा करना और तेरे घर पे जो भगवान आएंगे। मंत्रमूलं गुरुर्वाक्यम्, गुरु की बात को माना और सारा जीवन व्यतीत कर दिया। छोटी बच्ची आई थी, बाल अवस्था चली गई, युवावस्था चली गई, सिर के बाल भी चिट्टे हो गए, भगवान नहीं आए। हर रोज प्रातः काल जे उठ करके कि गुरु महाराज जी ने कहा है कि भगवान जी आएंगे, भगवान जी आएंगे, रास्ता साफ किया करती थी और वन से फूल ला करके जो है फूलों की पंखुड़ियां बिछा देती थी। लेकिन शाम होती थी, भगवान फिर नहीं आते थे। लेकिन एक दिन ऐसा आया, भगवान जी आए, आकर के कहा कि मैं भूखा हूँ, खाने के लिए कुछ दो। सबरी तो पागल हो गई कि भगवान आ गए मेरे घर के बीच। और सबरी ने जूठे बेर खिला करके देखती है कि कहीं खट्टा बेर ना आ जाए, पहले अपने आप टुक करके फिर देने लगी। भगवान जी बड़े आनंद के साथ जो खा रहे हैं। ये एक धर्म है। भगवान कोई जाति नहीं देखते, भगवान कोई बड़े अच्छे छप्पन प्रकार के भोगों को नहीं देखते। हाँ, ठीक है, जिसकी समर्थ है, जिसके घर गाय का दूध है, भैंस का दूध है, बनाओ, खीर का भोग लगा करके लगाओ, फुलके को घी लगा करके लाओ, तुलसी का पत्ता बीच में डालो, जो हमारा धर्म है, भगवान मना नहीं करते, ये करना चाहिए। लेकिन अगर कहीं थुक वाला दूध, जूठा दूध का भोग लगाओगे, भगवान कभी स्वीकार नहीं करेंगे। और उससे बचना कैसे है? हमारे घर जो है एक गौ माता जरूर होनी चाहिए, तभी कैसा होगा। घर में कोई पशु रखा है, तभी हम इस अधर्म से, इस पाप से बच सकते हैं। क्योंकि हमारा धर्म, हम स्वच्छता बरतते हैं और उनका अधर्म, जूठे ही लेना, झूठ चवेना, झूठ से झूठ करते हैं, जूठा ही खिलाते हैं, तो तभी बढ़ते हैं। और ऐसी परंपरा के बीच में मैं किसी की बुराई नहीं करना चाहता। मैं तो ये कहूंगा कि अपने धर्म के ऊपर अडिग रहो, अपनी परंपराओं को मानो। जो धर्म हमारे शास्त्रों के बीच में बताया गया, स्वधर्मे निधनोऽपि श्रेयः, अपने धर्म के बीच में मरना भी अच्छा है। थोड़ा खाओ, मेहनत की कमाई खाओ, अच्छी चीज खाओ, ताकि जो हमारा स्वास्थ्य अच्छा रहे। शरीर स्वस्थ है, मन अच्छा होगा, मन अच्छा होगा, कथा में जाने को मन करेगा। अगर आपने गलत खाना खा लिया, लहसुन प्याज खा लिया, फिर आप बोलो कि आपने कथा में जाना है, ना, आपका मन जाने को नहीं करेगा। आप कहीं तामसी खाना खा लिया, व्रत के लिए श्रावण महीना चल रहा है, कई लोग आपके घरों के बीच में लोग प्याज नहीं बरतते इन दिनों के बीच में, सात्विक खाना खाते हैं। और तो और कई लोग, माताएं पोना बीन करके, एक एक अन्न, कण कण का दाना बीन करके उसको धो करके जो है पूरा महीना भर जो इस महीने के बीच में खाया जाता है, एक अन्न खाया जाता है, नमक नहीं खाते कई, जो अन्न खाना शुरू कर दिया। अरे, ये हमारा धर्म है, ये ग्राम का धर्म है, ये हमें हमारी परंपरा के अनुसार चला आया। और ये सात्विक खाना हमारे लिए एक अच्छे विचार पैदा करता है। अच्छा खाओगे, मन अच्छा होगा और विचार आपके अच्छे होंगे। कथा क्या करती है? कथा यही तो करती है, 9 दिनों तक आपके मन को मांजती है, आपका मन स्वच्छ हो जाए, आपका मन पवित्र हो जाए। कथा का यही काम है। और राम कथा सुंदर करतारी, संशय विघ्न उड़ावन हारी। मन के बीच में कोई तर्क है, सामने रखो, उसका आपको जवाब मिलेगा। हमारा सनातन धर्म हर संशय का जवाब देता है, हर बात का जवाब देता है। केवल हमें उस सच्चाई को समझना पड़ेगा। बड़ी लंबी चौड़ी बात ना करूं, आप सभी का जीवन मंगलमय हो। इतनी सारी संगत लगातार आप आए हो, 9 दिनों तक जो है आपने कथा का श्रवण किया। परम पिता परमात्मा करें कि आपके घरों के बीच में सुख शांति बनी रहे, भगवान की कृपा आपके ऊपर बनी रहे और इसी प्रकार के जो धर्म कर्म जो है होते रहें। इन्हीं भावनाओं के साथ वाणी को विराम। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांति, शांति, शांति ओम। धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का, भारत माता की, गौ माता की, श्री सनातन धर्म की। जयकारा वीर बजरंगी, हर हर महादेव। हे माई जग दी जोतां वाली माता, तुहाडी सदा ही जय। बहुत शुभकामनाएं। ओम शांति ओम। हरि ओम। तो एह् साढ़े परम पूजनीय श्री महंत जी होरें बड़ियां शैल अच्छियां गल्लां सनातन धर्म दे प्रति दस्सियां न कि पंज यज्ञ करो रोज। और अपने धर्म दे प्रति अटूट श्रद्धा हो, अपने देश दे प्रति प्यार हो, जिस देश दा खाना, उस देश दे प्रति प्रेम भी करना। देश भक्ति, हरि भक्ति, राम भक्ति इक्को चीज। बड़ियां शैल गल्लां, सुंदर गल्लां दस्सियां सनातन धर्म दे प्रति। और अस बड़े भागें आह्ले आं कि जिंदा सनातन धर्म दे विच जन्म होए दा ऐ। देव पूजा करा दे आं, पितर पूजा करा दे आं, जग भंडारे करा दे आं। एह् धर्म लोक च भी सुख दिंदा ते परलोक च भी सुख दिंदा। नाम जपियै बंदे दा परलोक बनदा ते अच्छे कर्म करियै बंदे दा लोक अच्छा होंदा। तो बड़ा सुंदर महंत जी होरें सनातन धर्म दे बारे च जानकारी दित्ती ऐ। तो अज्ज असें कथा गी विराम देना ऐ। भगवान नारायण दी कृपा कन्नै 9 दिन एह् कथा चला दी ही, राम कथा। राम साक्षात नारायण दे अवतार है। मनुक्ख की बने दे हन कि रावण ने अपनी मृत्यु गै मनुष्य दे हत्थें मंगी दी। रावण ने आखेआ कि मनुक्ख दे हत्थें मेरी मौत होवे, इस करियै भगवान सधारण अवतार लेइयै आए। धरती पर उ'नें अधर्म दा नाश कीता, धर्म दी स्थापना। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मैं सना दा हा। हून मेरे कोल इक संत होर आनी उप्पर बैठे दे हे, आखा दे, "बाबा कुतै चाह् गै पलै।" ओह् दस्स, कोई बाबा कथा करा दा जां चाह् बना दा? मिगी कुसै ने चाह् निं पलाई ऐ। ते दूआ आखा दा कि मेरी नौकरी लग्गी गेई ऐ, अगली बारी भी तेरे अग्गें तनखाह् चढ़ांग। में आखेआ, "कैह्दे च लग्गी ऐ?" "बैंक च।" महां, "उम्र किन्नी?" "60 साल।" ओह् मियां, 60 साल च पैंशन औंदा बंदा जां नौकरी लगदी ऐ? ते आखा दा, "अज्ज कथा मुक्की जानी।" महा, "मुक्की जानी।" "आई जाओ फिर, साढ़े चरण पाओ।" में आखेआ, "तुगी कुत्थूं तुप्पना में?" मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे, हरि बोल। जय हो। श्री राधे, जय हो, हरि बोल। हरि बोल, ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल, जय हो। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। भगवान आखदे, जे मेरा बनना ई ते लोक लाज दी चादर तुआरी ओड़, लोक लाज छोड़ी ओड़, जे मेरा बनना ई। लोक लाज भी भक्ति दे विच इक विघ्न ऐ। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे, जय हो। जय हो। हरि बोल। श्री राधे। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, हरि बोल। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। जय हो। जय हो। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मोरे वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे श्री राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। हरि बोल। राम बोल। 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 हरि बोल। राम नाम च इन्नी अजें बी पावर ऐ। मी कदुआं दा बैरी, मेरा भ्राऽ कदुआं दा मित्तर। ते भगवान आखा दे, "मी तुगी की मारेआ? सुनो, कैली मारेआ तुगी मी?" अनुज भ्रात भगनी सुत नारी, जे सब हैं दंड के अधिकारी। श्री राम जय राम जय जय राम। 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 आहा। भगवान आखा दे, तुगी की मारेआ? अनुज भ्रात भगनी सुत नारी। अनुज हुंदा निक्का भ्राऽ। भगवान आखा दा, जेह्ड़ा निक्के भ्राऽ दी घर आह्ली गी बुरी नजर कन्नै दिक्खे, उसी तेरे आंगर लेखा मारना मैं। क्योंकि निक्के भ्राऽ दी पत्नी धी हुंदी, ते तू निक्के भ्राऽ दी घर आह्ली खोई लेई दी। तू पापी निं ऐ? निक्के भ्राऽ दी पत्नी धी हुंदी, बेटी हुंदी। जेह्ड़ा अनुज निक्का, जेह्ड़ा निक्के भ्राऽ दी पत्नी गी बुरी नजर कन्नै दिखदा, उसी तेरी तरह मारना मैं, क्योंकि ओह् पापी बनी जंदा। अनुज भ्रात भगनी, भगनी हुंदी भैन, जेह्ड़ा भैन गी बुरी नजर कन्नै दिखदा ऐ, भैन बिच चाचे दी कुड़ी बी औंदी, भैन बिच बुआ दी कुड़ी बी औंदी, भैन बिच मामे दी कुड़ी बी औंदी, भैन बिच पिता दे मित्तर दी कुड़ी बी औंदी। जेह्ड़ा निक्के भ्राऽ दी पत्नी गी, दिक्खो राम किन्नी शैल मर्यादा बना दे न प्रभु। अनुज भ्रात, जेह्ड़ा निक्के भ्राऽ दी पत्नी गी बुरी नजर कन्नै दिक्खे, जेह्ड़ा भैन गी बुरी नजर कन्नै दिक्खे, अनुज भ्रात भगनी, भगनी भैन, सुत नारी, जेह्ड़ा नूंह गी, सुत बेटी, जेह्ड़ा नूंह गी बुरी नजर कन्नै दिक्खे। अनुज भ्रात भगनी सुत नारी। भगवान आखा दे, जेह्ड़ा इ'नें गी बुरी नजर कन्नै दिखदा ऐ, ओह् बड्डा पापी होंदा ऐ, उसी तेरी तरह मारना। निक्के भ्राऽ दी पत्नी, भैन, मामे दी कुड़ी, चाचे दी कुड़ी, भूआ दी कुड़ी, मित्तर, प्यो दे मित्तर दी कुड़ी, जेह्ड़ा इ'नेंगी बुरी नजर कन्नै दिखदा ऐ। त्रीया नूंह, बेटी, नूंह बी बेटी होंदी। जेह्ड़ा बेटी गी बुरी नजर कन्नै दिखदा ऐ, उसी मी तेरी तरह मारना। तुगी मी तां मारेआ ऐ, क्योंकि तू निक्के भ्राऽ दी घर आह्ली खोई लेई दी ऐ, ते निक्के भ्राऽ दी घर आह्ली बेटी होंदी। अनुज भ्रात भगनी सुत नारी, जे सब हैं दंड के अधिकारी। श्री राम जय राम जय जय राम। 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 आहा, दिक्खो राम दा किन्ना सुंदर जीवन ऐ। राम दी दिक्खो किन्नी सुंदर शिक्षा हा। अज्ज भी अस राम दी शिक्षा पर चलचे ते देश स्वर्ग बनी जंदा ऐ, ग्रां स्वर्ग बनी जंदा ऐ। राम दी किन्नी प्यारी शिक्षा। इ'नेंगी बुरी नजर कन्नै नहीं दिक्खना, एह् बेटी दे बराबर होंदी। तां मी तुगी मारेआ। ते फिर बाली केह् आखा दा? मरदे मरदे, तीर लग्गे दा, लहू लुहान पेदा, मरदे मरदे आखा दा, "कोई गल्ल नहीं भगवान, मारी ओड़ेआ ते मिगी दुख कोई नहीं, पर मी सिर्फ पुच्छना हा कि तुसें मिगी की मारेआ? भगवान, मी तां बी घाटे च निं, मी बाद्धे च आं। भगवान ने आखेआ, "ओह् कि'यां?" बाली केह् आखदा? आखदा, "प्रभु, बड़े बड़े जन्म लग्गी जंदे तप करी करी, थुआड़े दर्शन निं होंदे। तुस मनुक्ख निं ऐ, तुस नारायण ओ, तुस परमात्मा ओ। नेईं ते बाली गी कोई मारी निं सकदा। बाली गी सुआ परमात्मा दे कोई मारी निं सकदा। तुस परमात्मा ओ।" राम आखा दे, "नेईं, मी परमात्मा निं ऐ, मी अयोध्या दा राजकुमार आं, राजे दशरथ दा बेटा।" उन्नै आखेआ, "नेईं प्रभु, तू रब्ब आं, तू मनुक्ख बनियै आए दा मेरे जे पापियें गी मारने वास्तै। पर प्रभु, मी फायदे च आं।" उन्नै आखेआ, "ओह् कि'यां?" उन्नै आखेआ, "बड़े बड़े ऋषि मुनि तप करी करी मरी जंदे, थुआड़े दर्शन निं होंदे, पर मी किन्ना कर्मे आह्ला, मरदे होई अक्खियें दे सामने भगवान दिक्खा दा, मरदे होई अक्खियें दे सामने भगवान दिक्खा दा।" ते केह् आखदा बाली? "जन्म जन्म मुनि जतन करां मी, ते अंत राम फिर आवत नाही। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बाली आखा दा, प्रभु, जन्म जन्म लग्गी जंदे, थुआड़े दर्शन निं होंदे, पर मी किन्ना भागें आह्ला जेह्ड़ा मरदे मरदे अक्खियें दे सामने रब्ब दिक्खा दा, अक्खियें दे सामने रब्ब। बाली आखा दा, "प्रभु, हून मेरे प्राण जा दे न, 2 मिंट मेरे सामने र'वो, इस्सा वेश च धनुष बाण लेइयै 2 मिंट मेरे सामने खड़ोई र'वो कि मी दिखदे दिखदे प्राण छोड़ां ते थुआड़े घरा गी जां, थुआड़े पैह्ले थुआड़े घर पुज्जी जां। 2 मिंट सामने र'वो, अजे अक्खां रज्जियां निं दर्शन करियै, अजे अक्खां निं रज्जियां दर्शन करियै, 2 मिंट सामने र'वो।" केह् आखा दा बाली? "ओए अक्खियां नूं रज लैन दे सोहणिया, अजे न जा। अक्खियां नूं रज लैन दे सोहणिया, अजे न जा। सोहणिया अजे न जा, सोहणिया अजे न जा, दिल मेरा रज लैन दे सोहणिया अजे न जा।" हाय, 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 हाय। सामने भगवान होन, फिर चाहिदा केह् ऐ महाराज? गुरु महाराज सामने होन ते प्राण निकलन, राम सामने होवे ते प्राण निकलन। ओह् बाली राम गी दिक्खियै सारे पाप धुची गे। जेह्ड़ा एड्डे पाप करदा हा, अज्ज आखा दा, "प्रभु, बड़ा मजा आवा दा तुगी दिक्खने दा। हून मरदे मरदे मेरे सामने र'वै, मेरियें अक्खियें कोलू दूर निं जाएं।" केह् आखा दा? "अक्खियां नूं रज लैन दे सोहणिया, अजे न जा।" रब कोलू कोई सोहना ऐ? है कोई सोहना? हाय हाय, राम सामने होवे, धनुष बाण लेइयै, ते फिर होर चाहिदा केह् ऐ महाराज? भगत जेह्ड़े भगवान गी पी लैंदे। "ओए अक्खियां नूं रज लैन दे।" बोलो। "सोहणिया अजे न जा, रांझना अजे न जा, दिल मेरा रज लैन दे सोहणिया अजे न जा। ओए अक्खियां नूं रज लैन दे सोहणिया अजे न जा।" बस, दिखदे दिखदे बाली भगवान दे घर चली। राम गी दिखदे दिखदे भगवान दे घर चली। शरीर उत्थै रेही गेआ, आत्मा चली गेई भगवान दे घर। भगवान ने इ'यां आशीर्वाद दित्ता, जा, जा। पापियें गी बी जेह्ड़ा तारे ओह् भगवान होंदा, पापियें गी बी जेह्ड़ा तारे, क्योंकि तेरा नां पतित पावन ऐ, जेह्ड़े मेरे जे पापियें दा कल्याण करने आह्ला तेरा नां ऐ। जिसलै बाली मरी गेआ, शरीर उत्थै पेदी ही लाश, बाली दी पत्नी रोंदी रोंदी आई, पिटदी आई, पिटदी। रोआ दी ते केह् आखा दी भगवान गी? बाली दा मरे दा शरीर लेआ गोदी च ते भगवान गी आखा दी, "भगवान, मेरा घर आह्ला तुसें मारी ओड़ेआ, मी विधवा होई गेई।" लगी पिट्टन, लगी रोन। भगवान सामने खड़ोइयै दिक्खा दे, हस्सी जा दे। जिसलै शैल रोई लेआ, भगवान आखा दे, "सना देवी तारा, किस लेई रोआ दी? कुसी रोआ दी?" आखन लगी, "महाराज, पति अपने गी।" उन्नै आखेआ, "पति दा शरीर ते तेरी गोदी च पेदा, कुसी रोआ दी? जे तू पति दे शरीर गी रोआ दी ऐ ते ओह् तेरी गोदी च पेदा, ते जे तू पति दी आत्मा गी रोआ दी ऐ ते ओह् मरदी हैनी, तू कुसी रोआ दी?" महाराज, इन्ना सोहना गीता सनाई भगवान ने, इन्ना सोहना ज्ञान सनाया बाली दी घरआह्ली गी। बाली दी घरआह्ली दा सारा दुख दूर होई गेआ भगवान दे द'ऊं शब्दें कन्नै। आखा दा, रोआ दी कुसी ऐ तूं? जे ते अपने पति दे शरीर गी रोआ दी ऐ ते तेरी गोदी च ऐ, ते जे तू पति दी आत्मा गी रोआ दी ऐ ते ओह् ते मरदी गै निं, ना ओह् जमदी ते ना ओह् मरदी, फिर तू रोआ दी कुसी? ते आखन लगी, "प्रभु, फिर एह् जीव रोंदा कुसी?" भगवान आखा दा, जीव अज्ञानी रोंदा, ज्ञानी हैनी रोंदा। आत्मा शरीर बदलदी, जि'यां अज्ज में लाल कुर्ता पाई आया, कल में चिट्टा कुर्ता पाए दा हा, कल में चिट्टे कपड़े पाए दे हे, अज्ज लाल पाई आया। इ'यां आत्मा बी कपड़े बदला दी, पोशाकां बदला दी। अज्ज मनुक्ख दा ही चोला पाइयै आई दी ऐ, एह्दे पैह्ले पता निं केह्ड़ा चोला पाइयै आई दी। फिर रोना कैह्दा? रोना अज्ञान, मी मरी जाना। तुगी पता गै नेईं कोड़ेआ, मरदा है गै नेईं तू। ना तू मरदा ते ना तू जमदा। तू ते खुद ही अंश आ, तू ते राम दी अंश आ। ईश्वर अंश जीव अविनाशी, ते चेतन अमल सहज सुख राशि। श्री राम। राम जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। इस राम नाम ने थुआड़े पाप सारे धोई ओड़े। एह् साबन ही साबन, साबना बगैर कपड़े दी मैल उतरदी? एह् साबन ही, इ'यै मन धोंदा ही। भगवान आखा दे, आखा दे, अज्ञानी जीव रोंदा, ज्ञानी निं रोंदा। ज्ञानी हसदा हसदा जंदा, हसदा हसदा जंदा, कैली कि उन्नै त्यारी कीती दी होंदी। रोंदे ओह् जंदा जेह्ड़ा पाप कीते दे होंदे जिन्न, जिन्न भजन निं कीते दा होंदा, ओह् रोंदे रोंदे जंदा, क्योंकि त्यारी हैनी। ते जिन्न अच्छे कर्म कीते दे, भजन कीते दा, ओह् हसदा हसदा जंदा। मी निं आखा दा, कबीर आखा दा। कबीरा, जब हम जग में आए, जग हंसे हम रोए, ऐसी करनी कर चले, हम हंसे जग रोए। जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद। कबीर आखा दा, जिस मरने कोलू दुनिया डरा दी, ओह् मरना भी मेरे लेई स्वर्ग ऐ, क्योंकि मी राम नाम जपे दा ऐ। श्री राम जय राम। जय जय राम, श्री राम जय राम, जय जय एकादशी ऐ, एकादशी। एकादशी आह्ले दिन बंदे गी सत्संग मिली जाए ते समझी लैना बड़ी ज्यादा भगवान दी किरपा होंदी ओह्दे उप्पर। एकादशी गी सत्संग मिलना, एह् विशेष किरपा भगवान दी। एकादशी गी ते 40 मील दूर जाइयै बी सत्संग सुनना चाहिदा। अज्ज महान एकादशी, पर अज्ज तुसें चौल हैनी खाने गी लब्भने। इन्ना हारा दुख ऐ, बड़े दुखा दी गल्ल ऐ कि अज्ज तुसें चौल निं लब्भने, अज्ज तुसें फुलके कन्नै गुजारा करना, क्योंकि एकादशी दा व्रत ना तुसें रक्खे दा। सारें दा व्रत चला दा अज्ज। एकादशी आह्ले दिन अन्न बिच पाप होंदा। हैं? एकादशी गी अन्न बिच पाप बसदा। जिन्ने दाने चौलें दे एकादशी आह्ले दिन खाओ, इन्ने पाप बंदा खाई ओड़दा उसदा। तां लोक एकादशी गी अन्न दा त्याग करदे। भगवान ने एकादशी गी आखेआ हा, इक दिन अन्न गेआ भगवान कोल, सुनो ध्रोइयै, एकादशी गी अन्न कैह्ली निं खंदे? इक दिन अन्न गेआ भगवान कोल, कृष्ण महाराज कोल, द्वारकाधीश कोल, अन्न जेह्ड़ा खंदे ओ तुस, जाइयै रोन लगी पेआ, आखन लगा, "प्रभु, में बड़ा दुखी आं।" भगवान ने आखेआ, "केह् गल्ल, किस गल्ला दुखी आं? हुने तेरा दुख कट्टी ओड़ना में। जेह्ड़ा मेरी शरण च आंदा, ओह्दा दुख रौंह्दा गै निं।" अन्न आखन लगा, "प्रभु, सारी दुनिया इक दिन छुट्टी मनांदी, ऐतवार। ऐतवार हर कुसै गी छुट्टी होंदी, पर मिगी छुट्टी हैनी होंदी।" सुनो, अन्न गी छुट्टी ऐ? नेईं। अन्न भगवान गी आखन लगा, "प्रभु, हर कोई छुट्टी मनांदा, पर मिगी छुट्टी गै कोई निं, मिगी लोक ऐतवार बी निंगलदे रौंह्दे। प्रभु, मिगी बी इक छुट्टी देओ।" भगवान ने आखेआ, "जा अन्न, एकादशी आह्ले दिन जेह्ड़े लोक अन्न खाङन, ओह् पाप खाङन, जिन्ने दाने खाङन, इन्ने पाप निंगली ओड़न। एकादशी गी तुगी छुट्टी देई ओड़ी।" इस करियै एकादशी आह्ले दिन अन्न बिच पाप रौंह्दा, भगवान ने आखेआ, तां लोक अन्न निं खंदे। ते तुसें बी अज्ज कक्ख निं खाद्धे दा, क्योंकि थुआढ़ा व्रत चला दा। पर कोई गल्ल निं, में स्यूला दी खीर बनवाई दी थुआढ़े लेई, चिंता निं करो। केले बी बड़े न अज्ज, एह् बी तुसें सामने। घर-दार थुआढ़ा पूरा करगे, तुस टैंशन निं लैओ, चिंता निं करेओ कि अज्ज नेईं, घर-दार कुसै तरीके कन्नै पूरा करी ओड़गे। इस करियै लोक एकादशी गी अन्न निं खंदे। एकादशी कोई फलोहार खाई लैना, इ'यां गुजारे लेई कोई इक केला खाई लैना, कोई दुद्धा दा गलास पी लैना। इक दिन ब्रेक देनी इस ढिड्डा गी। पर इक बंदा ओह्दे घर गेआ, मी आखन लगा, "महाराज, मेरी कुड़ी जिसलै व्रत रखदी ते 5000 रपेआ मिगी खर्चने पौंदा।" में आखेआ, "ओह् कुड़ी केह्ड़ा व्रत रखदी ऐ ओह्?" आखा दा, "व्रत केह् रखदी? सारे टब्बरा गी तनी ओड़दी, स्यापा बनाई ओड़दी। आखदी, 'मेरे लेई टिक्कियां बनाओ, मेरे लेई आलू बनाओ, मेरे लेई स्यूल बनाओ।' आखा दा, सारे टब्बरा गी तनी रखदी। ओह् व्रत केह् करग उत्थै? जित्थै चार फुलके खाने ते 500 टिक्की खाई ओड़नी, उत्थै व्रत केह् करग?" व्रत होंदा थोड़ी ब्रेक देनी। तो मेरा कहने दा मतलब है, जिस दिन व्रत होंदा उस दिन खरे मता रज लाई लैचे। व्रत होंदा कथा सुनने लेई। कादसी आह्ले दिन कुतै मंदरें च चली जाना, उत्थै कीर्तन करना। कादसी गी कीर्तन करने दा 1000 गुणा फल ज्यादा होंदा ऐ। अज्ज कादसी ऐ, अज्ज तुसें गी 1000 गुणा फल ज्यादा मिलदा। सच में आखा, कादसी गी कीर्तन करना भगवान दा, अन्न आल ख्याल नहीं करना। ते केइयें दे कादसी गी इन्ने आलू अग्गे बुआले दे होंदे। महाराज जी, इन्ने आलू खाइयै ते फिर आखना, "लक्क पीड़ होआ दी, बुरा हाल मेरा।" ओह् बाई होई गेदी, लक्क पीड़ ते होनी। कादसी गी कीर्तन करना भगवान दा। राम जी केह् आखा दे? राम जी आखा दे, बाली दी पत्नी गी, तारा, जे ते तू अपने पति दे शरीर गी रोआ दी ऐं ते तेरी गोदी च पेदा, ते जे तू पति दी आत्मा गी रोआ दी ऐं ते ओह् मरदी हैनी, ओह् मेरी अंश ऐ। तू रोआ दी कुसी? आखा दी, "ओहो, मिगी ते पता गै नहीं कि मैं रोआ दी कुसी।" अज्ज एह् हाल ऐ साढ़ा, सानू पता नहीं कि अस रोआ दे कुसी। रोवो, भगवान, केईं जन्म बर्बाद होई गे ना, हून मिगी अपने चरणें ला, इस चीजा गी रोआ करो, इस चीजा गी रोवो, मेरा जन्म बर्बाद नहीं होवे, मिगी चरणें च रख। मेरा बालिया साइयां रखीं चरनां दे कोल, हारां वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल, हारां वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। मेरा वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। मेरा वालिया साइयां रखीं चरनां दे कोल। हारां वालिया साइयां रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। मेरा वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। मेरा वालिया साइयां रखीं चरनां दे कोल। ताड़ी मारिए। श्री राधे। जय हो। जय हो। मेरी फरियाद तेरे दर अग्गे और सुनावां किन्नू। मेरी फरियाद तेरे दर अग्गे होर सुनावां किन्नू। ओ नदर सब पापां वाले दर तू तक न मैनू। होर नदर सब पापां वाले दर तू तक न मैनू। ओए दर तू तक न मैनू, रखियां चरनां दे कोल, हारां वालिया साइयां रखीं चरनां दे कोल। मेरा वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। जय हो। हरि बोल। मेरे जेठा भी तैनूं लक्खां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनूं। मेरे जे पापी तैनूं लक्खां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनूं। जे मेरे विच ऐब ना होंदे, तूं बख्शेगा किन्नूं? जे मेरे विच ऐब ना होंदे, तूं बख्शेगा किन्नूं? तूं बख्शेगा किन्नूं, रखिया चरणां दे कोल हारां वालेआ। साइयां, रखीं चरणां दे कोल मेहरां वालेआ। साइयां, रखीं चरणां दे कोल। जय हो। उच्चे टिल्ले चढ़ चढ़ वेखां, रो रो मारां हाकां। उच्चे टिल्ले चढ़ चढ़ वेखां, रो रो मारां हाकां। दर्द विछोड़ा मैनूं सतगुरु वाला, विट विट अखियां झाकां। ओ दर्द विछोड़ा मैनूं सतगुरु वाला, विट विट अखियां झाकां। रो रो मारां हाकां, रखिया चरणां दे कोल हारां वालेआ। साइयां, रखीं चरणां दे कोल मेहरां वालेआ। साइयां, रखीं चरणां दे कोल। श्री राधे, जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। दिक्खो, राम ने बाली मारेआ ते राज ओह्दे भ्राऽ गी देई ओड़ेआ। तां लोक राम राज्य मंगदे न, इस करियै लोक आखदे राम राज्य होना चाहिदा। ते अजकल जेह्ड़ा कोई बनदा कोई मंत्री ते ओह् अपने गै टब्बरा गी दिंदा रौंह्दा, बाह्र निं दिखदा ओह्। राम ने चांह्दा ते लक्ष्मण गी राजा बनाई सकदा हा, अपने भ्राऽ गी, भरत गी बनाई सकदा हा, पर बाली मारियै ओह्दे भ्राऽ गी राज दित्ता, आपूं निं लेआ, आपूं उत्थै अंदर बी निं गेआ। सुग्रीव आखन लगा, "महाराज जी, चरण पाई ओड़ो।" उन्न आखेआ, "नेईं।" तां लोक राम तुपदे न। राम बनने लेई त्याग करने पौंदा। अज्ज थोह्ड़ा जेहा बंदा कुछ बनी जा ते ओह् अपना गै घर दिखदा, ओह् दूए गी निं दिखदा। ते फिर लोक कुत्थूं उसी चाह्न? राम बनने लेई दिक्खो, बाली गी मारेआ ते ओह्दे भ्राऽ गी राज दित्ता। रावण गी मारेआ, सुन्ने दी लंका हा ते ओह् बी राज ओह्दे भ्राऽ गी दित्ता। इसी राम आखदे, एह् राम होंदा। कोई लुभ लालच नेईं। जिसलै विभीषण गी राज दित्ता, विभीषण आखन लगा, "प्रभु, थोह्ड़े जेह् हीरे जवाहरात लेई आओ।" सुन्ने दी लंका हा, बड़ा माल हा रावण ने कट्ठा कीते दा। भगवान ने आखेआ, "नेईं, एह् जेह्ड़ा माल ऐ ना, एह्दे च पाप मिली गेदा ऐ। रावण ने दो नंबर दी कमाई कट्ठी कीती दी ऐ, लोकें गी मारी कुट्टियै।" भगवान ने आखेआ, "इसी सुट्टो उप्पर, लुट्टी लैन बांदर।" राम दे दिक्खो कर्म किये ले, राम दे कर्म किन्ने सोह्ने हे, साफ सुथरे। ना विभीषण दे राज विच भगवान गे, ना सुग्रीव दे राज विच गे, दिक्खेआ बी नेईं। सुग्रीव गी राजा बनाया ते भगवान ने आखेआ, "जा राजपाट कर, बरसांत मुकदी ऐ ते आई जायां।" सुग्रीव जि'यां कुर्सी पर बैठा, भगवान गी भुल्ली गेआ। कुर्सी चीज ऐसी ऐ, सुख चीज ऐसे न, जिसलै मनुक्ख कोल सुख आंदे ते रब्ब भुल्ली जंदा बंदा, रब्ब भुल्ली जंदा। जिस राम ने तुगी कुर्सी दित्ती, जिस राम ने तुगी गद्दी दित्ती, जिस राम ने तुगी सब कुछ दित्ता, उस राम गी तू भुल्ली गेआ। राम ने लक्ष्मण गी आखेआ, "लक्ष्मण, जा सुग्रीव गी वचन चेता करा, ओह् भुल्ली गेदा ई। सुख चीज गै ऐसी ऐ, राम गी भुलाई ओड़।" भगवान, ओकड़े सुख निं देआं जेह्दे कन्नै में राम भुल्ली जां, मिगी ओह् सुख देआं जेह्दे कन्नै राम दा भजन बी मता करां। मते लोक सुखें च भगवान गी भुल्ली जंदे। नारायण। तुस खरे ओ, जिंदे घरें एसी हैनी लग्गे दे ते इत्थै बैठे दे ओ। एसी आह्ला बंदा इक बी इत्थै हैनी आए दा। जे थुआड़े बी घरें एसी लग्गे दा होंदा ते कु'न आवा दा हा इत्थै? तुस खरे ओ पक्खे आह्ले, तां ते इत्थै बैठे। जिस दिन थुआड़े बी एसी लग्गी गे, तुसें बी औना बंद करी ओड़ना। सुख बंदे गी परमात्मा कोलू दूर करी ओड़दा। उस्सै समें लक्ष्मण गे। लक्ष्मण ने आखेआ, "प्रभु, जे तुस आखो ते में इसी हुने मारी आं।" लक्ष्मण ने आखेआ, "ओ सुग्रीव, अजें ओकड़ा तीर साढ़े कोलू गेदा निं जिस तीर कन्नै बाली मारेआ हा, ओह् अजें कोल ऐ साढ़े। जिस तीरा कन्नै असें बाली मारेआ, ओह् तीर कुतै गेदा निं।" जिसलै लक्ष्मण गरजेआ, शेषनाग दा क्रोध, सुग्रीव गी ठोकर लग्गी, चेता आया, दौड़दा आया, माफी मंगन लगी पेआ, "महाराज जी, गलती होई गेई, बानर आं, कामी आं।" कामी बंदा राम गी भुल्ली जंदा ऐ, कामी बंदा राम गी भुल्ली जंदा ऐ। "माफ करेओ प्रभु, तुसें सुख दित्ते, सुख पैह्ली बारी दिक्खे, इस करियै में भुल्ली गेआ, माफ करेओ।" लक्ष्मण कौन ऐ? गुरु महाराज। जिसलै बंदा भुलदा ऐ ते गुरु महाराज फिर उसी याद करांदा ऐ, "तू राम जपन आए दा, तू इत्थै पुट्ठा बेन निं आए दा, तू सौन निं आए दा, तू भोग भोगन निं आए दा, तू भजन करन आए दा मालक दा।" लक्ष्मण ऐ गुरु महाराज। गुरु महाराज फिर बंदे गी ठोकर मारदे, "उठ जाग, राम जप।" सौने लेई थोड़े जन्म लब्भे दा, राम दा भजन करने लेई जन्म लब्भे दा। लक्ष्मण ने गुरु दा रोल नभाया। गुरु जगांदे न लोकें गी, "उठो, जागो, भजन करो।" बाकी जोनियें च सुत्ते दे आए ओ, इस जोनी च जागो। सुग्रीव आया, प्रभु दे चरणें डिग्गा, "प्रभु माफ करी ओड़ेओ, प्रभु माफ करी ओड़ेओ।" भगवान ने सुग्रीव गी गले लाया। भगवान ने सेही बी निं होन दित्ता कि तेरी कोई गलती ऐ। इसी भगवान आखदे, जेह्ड़ा कुसा दियां गलतियां निं दिक्खे, कुसा दा अवगुण निं दिक्खे, ओह् भगवान होंदा, ओह् भगवान। फिर भगवान बरसांत मुक्की, चली पे भगवान रावण गी मारने वास्ते। बानर सेना कन्नै लेई आखन लगे, "सीता दी खोज करो कि कुत्थे ऐ, कौन करग?" सुग्रीव ने चार टोलियां बनाइयां, चौने दिशें पर भेजियां। बानर सेना, बालू, चौने दिशें पर जाओ, कोई गुफा, कोई कंदरा, कोई पर्वत, कोई जगह सानी मारो कि सीता कुत्थे ऐ। जिसलै सारे बानर जान लगी पे, सारे जान लगी पे, लास्ट विच भगवान ने हनुमान गी बुलाया, "हनुमान, इधर आ।" हनुमान आखन लगे, "प्रभु, बोलो।" उन्नै आखेआ, "एह् लै अंगूठी, एह् सीता गी देआं।" इ'यां सीता ने तेरे कन्नै हैन्नी बोलना। उन्न सोचना, "रावण आई गेआ बानर बनियै, रावण मायावी ऐ, जिसलै तू मेरी अंगूठी दसगी ते ओह् तेरे कन्नै गल्लबात करग।" हनुमान गी कैह्ली दित्ती? बाकी करोड़ां बानर हे। गुरु महाराज कम्म उसी दसदा जेह्दे पर गुरु महाराज गी विश्वास होवे। जिसी गुरु महाराज बार-बार कम्म दस्सन, उन्न समझना चाहिदा, "मी भागें आह्ला, मी कर्में आह्ला, गुरु दी नजरें च मी पास आं, तां गुरु मिगी कम्म दसदा ऐ।" एह् निं कि गुरु कोलू छप्पी जाना। केईं ओह् बी नकम्मे होंदे, गुरु आवे ते लोक छप्पी जंदे। ना, आखना, "गुरु महाराज, मिगी बार-बार कम्म दस्सो।" जिसी गुरु बार-बार सेवा दस्से, ओह् बंदा गुरु दी नजरें च पास होंदा ऐ, तां करियै गुरु उसी कम्म दसदा ऐ। नकम्में गी ते कोई कम्म निं दसदा। जिस दिन गुरु तुसें गी याद करना बंद करी ओड़े, रोना कि मी गुरु दी नजरें च फेल होई गेदा, तां मिगी गुरु कोई कम्म निं दसदा। ते जिसी गुरु कम्म गै निं दस्से, ओह्दे कोलू नकम्मा बंदा कौन? हनुमान गी भगवान कम्म दसदे हे, हनुमान कर्मे आह्ला हा। अंगूठी लेई, पता हनुमान ने कम्म करना ऐ। हनुमान गे जामावंत, हनुमान अंगद, एह् सब जामावंत ब्रह्मा दे अवतार। जिसले गे समुंदर दे कंढे, उत्थे इक गिद्ध, जटाजू दा भ्राऽ संपाती, गिद्ध जेह्ड़ी होंदी ना, एह्दी बड़ी दूर दृष्टि जंदी। ओह् गिद्दा दे पर कटोई गेदे हे। भुक्खा हा बड़े चिरा दा। जिसलै उ'नें दिक्खे ज्हारें दे स्हाबा बानर आए न, आखन लगा, "शुक्र ऐ भगवान, तू मिगी आहार देई ओड़ेआ, अज्ज मी एह् सारे खाई ओड़ने, अपनी भुक्ख मटानी।" इन्ने धोड़ी ओह् खाने दी त्यारी करा दा हा। सारे डरी गे, "एह् गिद्दा ने सानू खाई ओड़ना।" ते इन्ने धोड़ी सारे बानर बोली पे, जामावंत अंगद बोली पे, आखन लगे, "म्हीना पूरा होई गेआ।" सुग्रीव ने आखेआ, "जेह्ड़ा म्हीने दे बिच पता करियै निं आया, ओह्दा मी कत्ल करी ओड़ना। पता करी आएओ, नेईं ते मूंह निं दस्सेओ।" ते जामावंत अंगद आखा दे, "खरा, सुग्रीव दे हत्थें मरने कोलू बेहतर ऐ एह् गिद्ध खाई ओड़े ते अस खरे आं।" पर एह् ऐ कि जटाजू खरा हा, जिन्न राम लेई अपने प्राण दित्ते। जिसलै आखेआ ना जटाजू खरा हा, जिन्न राम लेई प्राण दित्ते, ते ओह् संपाती बोलेआ, "एह् जटाजू दा नां लै दे, जटाजू ते मेरा सक्का भ्राऽ हा।" ओह् खाने दे बारे च सोचन लगा, आखन लगा, "भाई सुनो, जटाजू गी तुस कि'यां जानदे ओ?" उन्न आखेआ, "जटाजू राम दा कारज करने लेई अपने प्राण छोड़ी बैठा हा और राम ने ओह्दा संस्कार कीता हा।" संपाती आखन लगा, "ओह् मेरा सक्का भ्राऽ हा।" रोई पेआ भ्राऽ गी याद करियै। संपाती आखन लगा कि एह् मेरे पर कि'यां कटोए? पुच्छा दे जामावंत। आखा, "अस दोए भ्राऽ जिसलै जुआनी बिच हे ना, उड्डियै जंदे हे। इक दिन सूरजा गी मिलन जा दे हे, सूरजा दी गर्मी कन्नै मेरे पर फकोई गे। अदुआं दा मी इत्थै डिग्गे दा आं, ना मौत आवा दी ते ना, पर मी दस्सो, मी केह् राम दा कार्य करां? राम दा कार्य करो ते मी केह् करां?" उन्न आखेआ, "सीता दा पता दे।" जिसलै उन्न अक्ख खोली, उन्न आखेआ, "रावण दी लंका बिच इक अशोक वाटिका ऐ, उस वृक्ष दे ख'ल्ल, अशोक वृक्ष दे ख'ल्ल सीता बैठी दी ऐ रावण दी, पर मी उड्डी निं सकदा क्योंकि मेरे पर हैनी दस्सी सकना।" पता लग्गी गेआ सीता दा, सीता कुत्थै ऐ। उस्सै समें सोचन लगे, 100 योजन समुंदर पार कौन करग? सारे चुप होई गे। कोई आखा दा, "मी अद्धा पार करी सकना," कोई आखा दा, "मी पार करना पर वापस नहीं आई सकदा।" चिंता बनी गेई, कु'न करग? ते जामावंत ने हनुमान गी आखेआ, "हनुमान, तू अपनी शक्ति भुल्ली गेदा, उठ, राम दे कार्य कर।" हनुमान गी शक्ति भुल्ली जंदी ही। मतंग ऋषि दा श्राप कि तुगी अपनी शक्ति भुल्ली जा करग। जिन्ने धोड़ी कोई तुगी चेता नहीं कराग, इन्ने धोड़ी तुगी अपनी शक्ति याद नहीं आवा करग। एह् श्राप देई ओड़े दा हा संतें हनुमान गी। जामावंत गी पता हा, उन्न चेता कराई। जामावंत ब्रह्मा दा अवतार है। उन्न आखेआ, "हनुमान, तू शंकर सुवन केसरी नंदन, तू ते शंकर भगवान दा अवतार आ, तेरे लेई इक समुंदर केह्, इ'यै लेई ज्हारां समुंदर टप्पी ओड़ना तू।" जामावंत ने गुरु दा कम्म कीता। गुरु बंदे गी जगांदा ऐ ते तेरे अंदर किन्नी पावर ऐ। हनुमान गी शक्ति चेता आई, जय श्री राम। बड़ा विशाल रूप बनी गेआ। हनुमान ने आखेआ, "इक समुंदर केह्, लक्खां समुंदर मैं पार करी ओड़ना। आखो ते रावण दी लंका चुक्कियै समुंदरा च डोबी ओड़ां।" शक्ति याद आई। रावण दी लंका इ'यां फुल्लां आंगर चुक्कां ते समुंदरा च सुट्टी ओड़ां। आखे ते रावण गी कन्ना दा फड़ियै समुंदरा च डोबी ओड़ां। हनुमान च शक्ति याद आई गेई। आखदे उस्सा मौके जामावंत ने आखेआ, "हनुमान, मिगी पता कि तू लंका समुंदर च सुट्टी सकना, तू रावण गी मारी सकना, पर एह् कम्म नहीं तू करना, एह् कम्म राम ने करना ऐ। तू ते जिस कम्मा लेई भेजे दा ओह् कर, तू सिर्फ सीता दा पता कर, सीता कुत्थे ऐ। बाकी रावण गी मारना, ओह् प्रभु ने मारना।" हनुमान ने छाल मारी, 100 योजन समुंदर पार होई गे। पार उ'ऐ करी सकदा जेह्ड़ा त्यागी होवे, सन्यासी होवे, भजनानंदी होवे। जिसलै समुंदर दे पार गे, अग्गे पैह्ले गै गेटा बिच इक लंकनी नां दी राक्षसनी रावण ने ब्हाली दी। मच्छर बी जंदा हा ते उसी पता लग्गी जंदा हा। इन्नी रावण दी फौज सख्त, मच्छरा गी बी अंदर नहीं एंटर होन दिंदे। हनुमान मच्छर दा रूप बनाइयै जिसलै जान लगे ते ओह् लंकनी आखन लगी, "कुत्थै जा दा? पैह्ले मेरा आहार बन, तू कुत्थै जा दा?" हनुमान ने आखेआ, "माता, मैं सीता दी खोज करने जा दा, मिगी जान दे।" आखन लगी, "मिगी मेरा आहार बन।" हनुमान ने ओह्दे इक सिरा च मुक्का मारेआ। जिसलै सिरा च मुक्का मारेआ, उस लंकनी गी अपना पिछला जन्म चेता आई गेआ। आखन लगी, "तू रामदूत हनुमान ते नहीं ऐ, तू राम भगत हनुमान ते नहीं ऐ?" उन्न आखेआ, "केह् गल्ल?" उन्न आखेआ, "जिसलै मी रावण गी वरदान दित्ता हा ना ब्रह्मा ने, रावण ने पुच्छेआ, 'मेरी मौत कि'यां होनी ऐ?' ते ब्रह्मा ने आखेआ हा, 'राम दा भगत इक हनुमान औग, ओह् पूरी लंका जलाग। जिसलै एह् गल्लां होङन, उसलै समझ लैना रावण दा अंत आई गेआ ऐ। ते महाराज जी, थुआड़ा स्पर्श करने कन्नै मिगी मुक्ति मिली गेई। हनुमान जी, तुसें मुक्का मारेआ ते मिगी मुक्ति मिली गेई, मेरा कल्याण होई। जाओ, हून रावण दा अंत समां आई।'" हनुमान गे, मंदर मंदर फिरा दे, घर घर फिरा दे, सारे घरें रावण दा नां लखोए दा। इक घर लब्भा लंका बिच, जिदियें कंधें उप्पर राम राम लखोए दा, राम राम लखोए दा, तुलसी दा बूटा, वैष्णव चिन्ह सारे। हनुमान ने सोचेआ, इस लंका बिच राम भगत कौन आई ऐ? हनुमान ब्राह्मण दा भेस बनाइयै 4 बजे ड्योढ़ी कुंडा खड़काया। अग्गे विभीषण उट्ठेआ, ओह् विभीषण दा घर ऐ। जिसलै विभीषण उट्ठेआ, दरवाजा खोलेआ, सामने इक ब्राह्मण संत खड़ोते दा। ओह् संत कौन? हनुमान। विभीषण केह् आखा दा? आखा दा, सुत्ते दे उट्ठियै संतें दे दर्शन होए ना। केह् आखा दा? मोहे भाव बरोध दोष हनुमता ते बिनु हरि कृपा मिलो नहीं संता। श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम, जय राम, जय जय राम। जिसलै विभीषण ने बूहे च संत दिक्खेआ, सुत्ते दे उट्ठियै, विभीषण आखा दा, "मिगी विश्वास ऐ कि जिन्ने धोड़ी बंदे उप्पर हरि कृपा नहीं होवे, इन्ने धोड़ी संत नहीं मिलदे। हून मिगी पता लग्गी गेआ कि मेरे उप्पर राम दी कृपा ऐ, तां मिगी सवेरे सवेरे संत मिले न।" तुसें गी भी संत मिले ते समझ लै भगवान दी कृपा होई। संत तां मिले मेरे बूहे बिच, मेरी ड्योढ़ी च संत, एह् मेरे उप्पर राम कृपा, मेरे घर संत आया। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। मीरा सत्संग जंदी, संतें कन्नै प्यार है मीरा दा, और जिदा संतें कन्नै प्यार है, ओदा रब कन्नै प्यार है। सच भी आखां, जेड़ा संत स्नेही है, ओह राम स्नेही है। मीरा संतें कोल बौंह्दी ही, राणा गी चंगा नहीं लगदा, गल्लां लांदा। मीरा आखा दी, राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। ओ राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। ओ अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। ओ अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। तुसें भुक्ख ते नहीं लग्गी दी ऐ, तां मी कथा इत्थै गै बंद करी ओड़ो। दुखी ते नहीं होआ दे तुस? मत उप्परा उप्परा सोडा पिया दे ओ ते अंदरा अंदरा गालां कड्ढा दे ओ। महाराज जी, राणा नाग पटारी भेजेआ। राणा नाग पटारी भेजेआ। मीरा हर समझ गल पा लेआ। समझ गल पा लेआ। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। हरि बोल। हरि बोल। मैं सना दा विभीषण गी हनुमान मिले, सारी उम्र राम राम जप्पे दा। राम राम जपने आह्ले गी गै संत मिलदे। विभीषण रोई पेआ हनुमान दे अग्गे। विभीषण आखा दा, "हनुमान, मिगी राम मिलगन, मैं जाति दा निशाचर आं, जाति दा राक्षस आं, मिगी तेरा राम अपना बनाग?" ते हनुमान केह् आखा दा? हनुमान आखन लगा, "जे मेरे जे बानरें गी उन्नै अपना बनाई लेदा, ते तू ते फिर बंदा। मेरे राम दा सुभाऽ बड़ा कोमल ऐ। जे मेरे जे बानर ओह्दे बनी गे, ते तुगी निं ओह् अपना बनाग, तुगी बी अपना बनाग।" संत लोकें गी विश्वास दिलांदे कि भगवान दे होई जाओ। पर आखन लगा, "कि'यां मिलग?" बाज बड़ी घटी गेदी ऐ एह्दी, बाज बड़ी जोर लग्गा दा। आखन लगा, "कि'यां मिलग?" हनुमान ने आखेआ, "राम राम जपने कन्नै कक्ख निं होना। जे राम पाना ई ते थोह्ड़ा जेहा राम दा कार्य कर। छड़ा राम राम जपने कन्नै राम निं मिलदा।" सुना दे ओ? दिक्खो हनुमान केह् आखा दा। आखा दा, "विभीषण, राम राम जपने कन्नै राम निं मिलना, राम दा कार्य कर, राम दे कार्य च सैह्योग कर, तुगी राम अपना बनाई लै।" जिन्ने धोड़ी बंदा राम दा कारज निं करदा, इन्ने धोड़ी राम उसी अपना निं बनांदा। उन्नै आखेआ, "केह् करां?" कृपा करो गुरुदेव की नाईं। एह् विभीषण आखा दा, "मेरा गुरु बनियै मिगी रस्ता दस्स।" हनुमान ने आखेआ, "राम दा कार्य कर, सीता दस्स कुत्थै ही? एह् राम दा कार्य ऐ, सीता कुत्थै ही दस्स, चल।" जिन्ने धोड़ी राम दा कार्य निं करगा, राम निं मिलना। आखन लगा, "जे मैं तेरे कन्नै गेआ सीता दस्सन ते रावण ने नाराज होई जाना मेरे कन्नै।" उन्नै आखेआ, "जे एह् चीजां दिखगा ते फिर राम निं मिलना। कोई होंदा नाराज ते होंदा रवे, राम दा कार्य करो, राम दा कार्य करो।" उसलै विभीषण उट्ठेआ, उन्न हनुमान दी मदद कीती। राम कार्य करो, थोड़ा सैह्योग करो। राम कथा चला दी ऐ, एह्दे बिच सैह्योग करो, राम मिलग। विभीषण ने सब कुछ सनाया। हनुमान गे, माता सीता अशोक वाटिका च बैठी दी। हनुमान इक वृक्ष दे उप्पर चढ़ी, इन्ने धोड़ी रावण आई। रावण सीता गी आखा दा, "मेरी रानी बन, एह् सारियां मंदोदरी आदि रानियां तेरी दासी बनाई ओड़ङ।" सीता आखा दी, "मैं तेरी शक्ल बी निं दिखदी।" आखन लगा, "मैं दुनिया दा सब तों अमीर राजा, सारे राजे मी बंदी बनाए दे, एह् सुन्ने दी लंका मेरी, तुगी सारे गैह्ने कन्नै भरी ओड़ङ, मेरी रानी बन।" सीता आखा दी, "मैं तेरी शक्ल निं दिखदी, मिगी तू लालच देआ दा।" मैं पतिव्रता स्त्री आं। धन्य है सीता दा व्रत। हनुमान सुना दा। जि'यां रावण तलवार कड्ढन लगा, सीता ने इक कक्ख चुक्केआ, रावण गी अग्ग लग्गन लगी। रावण नट्ठा। दिक्खो, पतिव्रता स्त्री च पावर। रावण ने त्रिजटा गी आखेआ, "इसी लालच देइयै कुसै चाल्ली मनाओ।" हनुमान सुना दा हा। जिसलै रावण चली गेआ ते सीता आखा दी, "प्रभु, मेरे प्राण निकली जान ते खरे न।" रोआ दी ही। इन्ने चिरै गी हनुमान ने मिट्ठी मिट्ठी राम कथा सनाना शुरू करी ओड़ी। जिसलै हनुमान ने राम कथा सनाई ना, सीता इ'यां होई गेई जि'यां सुक्के बूह्टे गी कुसै ने पानी दित्ता होंदा। सुक्के बूह्टे गी पानी देओ ते हरा होई जंदा। राम कथा सुनदे सीता दे सारे दुख दूर होई गे। राम कथा दुखें गी दूर करदी ऐ, कलेशें गी दूर करदी ऐ। जदुआं दी राम कथा थुआड़े ग्रां च चला दी ऐ, तुसें ते दवाई बी नेईं खा दे उस दिना दी, इ'यां गै तगड़े होई गे। होए नेईं? कथा बंद होई जानी ते लफाफे फिर सरैह्ने आई जाने, इन्नियां इन्नियां टिक्कियां फिर आई जानियां। दिक्खो राम कथा दा प्रभाव। राम कथा दवाई बी ऐ। सीता दा दुख दूर होई। सीता पुच्छा दी, "इन्नी सुंदर राम कथा कु'न सना दा ऐ? सामने आ।" ते हनुमान छप्पियै सना दा हा। सब तों पैह्ली राम कथा कु'न सनाई दी? हनुमान ने। हनुमान जैसी राम कथा कोई नहीं करी सकदा। जिसलै हनुमान ने राम कथा सनाई, सीता आखा दी, "इन्नी सुंदर कथा कु'न सना दा ऐ? जेह्ड़ा इन्नी सुंदर कथा सना दा ऐ, ओह् आपूं किन्ना सुंदर होग। जेह्ड़ा इन्नी सुंदर कथा सना दा ऐ, ओह् आपूं किन्ना सुंदर होग।" ओह् मेरे सामने आवे। ते हनुमान फटोफट सामने आया, आखन लगा, "माता, राम कथा गै सुंदर ऐ, पर जेह्ड़ा राम कथा करने आह्ला ओह् बांदर ऐ। राम कथा सुंदर ऐ, पर राम कथा करने आह्ला जेह्ड़ा ओह् बांदर ऐ। सुंदर राम कथा ऐ।" सीता आखा दी, लोक कथा सामने बेहियै सनांदे, बड़े बड़े बैनर लांदे, बड़े बड़े पोस्टर लांदे, ते तू छप्पियै की सना दा? हनुमान आखा दा, "मी इस करियै छप्पियै सना दा कि लोकें दा प्यार राम कथा कन्नै होना चाहिदा। राम कथा कन्नै प्यार होग ते कल्याण होग। लोक केह् करदे, राम कथा कन्नै प्यार नहीं करदे, करने आह्ले दे पिच्छे लग्गी जंदे, ओह्दा बी भट्ठा बाली ओड़दे ते अपना बी। प्यार करो राम कथा कन्नै।" इस करियै मी तां छप्पियै सना दा कि लोकें दा प्यार राम कथा कन्नै होवे, मेरे कन्नै नहीं होवे। हनुमान दी किन्नी अच्छी सोच ऐ। अज्ज अस कथा करन जन्ने ते राम कथा दी मशहूरी थोड़े करा दे, मशहूरी ते अपनी करन आए दे होंदे अस। बड्डे बड्डे बैनर लाई ओड़ने, जि'यां कोई इलैक्शन लड़नी होंदी। राम दा उप्पर फोटो गै नहीं, जिदी कथा करनी ओह्दा नांऽ गै नहीं, मशहूरी अपनी। सज्जनो, हनुमान दिक्खो कैसा कथावाचक, कथा सनांदा हा, आपूं छप्पी जंदा हा। सीता आखन लगी, "तू रावण ते नहीं ऐ? अग्गें तू साधु बनियै मिगी ठग्गन आया हा, हून तू बानर बनियै ते नहीं ठग्गन आया?" आखन लगा, "माता, एह् अंगूठी पहचानो हो? एह् अंगूठी दिक्खो कुदी ऐ?" जिसलै सीता ने दिक्खेआ, अंगूठी राम दी, अंगूठी राम दी। सीता आखन लगी, "नहीं, एह् असली भगत ऐ राम दा, एह् असली भगत दा राम दा। तू कौन आ?" हनुमान आखा दा, "मैं निक्का जेहा राम दा दूत, सेवक।" वाह हनुमान, सब कुछ होंदे होई निक्का जेहा। माता, डरने दी लोड़ नहीं ऐ, हनुमान दे होंदे डरने दी लोड़ नहीं ऐ। आखें ते रावण समेत लंका चुक्कियै समुंदर च सुट्टी ओड़ां। मैं हनुमान आं। मां, डरना निं मेरे होंदे। ओह् आखन लगी, पुत्तर, तूं निक्का हारा ते ऐ, तूं अजें रावण गी निं जानदा, जिन्न काल पावे कन्नै बन्ने दा। देवते डरदे न। हनुमान आखन लगा, मां, दिक्ख मेरा रूप। हनुमान ने विशाल रूप बनाई लेआ। बोल हनुमान जी महाराज। इ'यां प्हाड़ां आंह्गर लेखा हनुमान पर्वत रूप होई गेआ। आखदा, दिक्ख मां, हनुमान गै हनुमान होई। सीता गी यकीन होई। अच्छा, हनुमान आखन लगा, मां, हून भुक्ख ऐ लग्गी दी, आज्ञा दे हां, में एह् फल खाई लैं। सीता आखा दी, जेह्ड़े ख'ल्ल पेदे ओह् खायां, उप्परा निं त्रोड़ेआं, राक्षस बड़े भैड़े न। उन्नै आखेआ, मां, तूं आज्ञा दे। आज्ञा लेई, हनुमान लगा बूह्टे पुट्टी पुट्टी सुट्टन। पूरे पूरे बूह्टे पुट्टी पुट्टी सुट्टा दा, डाह्लियां भन्नी भन्नी सुट्टा दा। राक्षस आए, इक बानर ने आंतक मचाए दा, जेह्ड़े राक्षस आवा दे हनुमान मारदा जा दा उ'नेंगी। गल्ल रावण कोल चली गेई। महाराज जी, इक बानर आए दा, उन्न पूरी शोक वाटिका उजाड़ी ओड़ी ऐ। सीता आखा दी, हनुमान, इ'यां निं कर, तुगी रावण ने मरवाई ओड़ना। आखदा, मां, तूं लीला दिक्ख हून मेरी केह् ऐ, लीला दिक्ख। हनुमान केह् चीज ऐ। बड़े बड़े राक्षसें दे जुत्थ आवा दे, मरी जा दे। अक्षय कुमार आया, रावण दा पुत्तर, ओह् बी मरी गेआ। फिर मेघनाथ आया, जेह्दे कोलू इंद्र बी डरदा हा। मेघनाथ ने जनाऊ कन्नै बन्नी लेआ, जनाऊ छोड़ेआ। हनुमान ने दिक्खेआ, जनाऊ ब्रह्मा दा ऐ। सनातन धर्म ऐ, सनातन धर्म दी कदर करनी चाहिदी। जे मी निं सनातन धर्म दी कदर कीती ते कु'न करग? हनुमान उस जनाऊ च बज्झी, नेईं तां मारी उन्न मेघनाथ बी ओड़ना। बन्नियै ते लेई गे रावण कोल। रावण ने आखेआ, ओए हनुमान, तुगी निं पता तूं लंका च आए दा, कौन आ तूं? उन्नै आखेआ, रामदूत। अच्छा। उन्नै आखेआ, बानर गी पूंछ बड़ी प्यारी होंदी ऐ, एह्दी पूंछली गी अग्ग लाई ओड़ो। हनुमान लगा दुंब बधान, पूरी लंका लगी हनुमान गी पूछला गी अग्ग लान। सारा कपड़ा कट्ठा करी ओड़ेआ, सारा तेल कट्ठा करी ओड़ेआ। जिसलै अग्ग लाई, हनुमान लगा लंका फूकन, घर घर फूकी ओड़ेआ, पूरी लंका फूकी ओड़ी हनुमान। इक हनुमान आया ते पूरी राक्षस जाति राती सौंदी नहीं ही डरदी। राती सुखने च भी हनुमान लभदा रौंह्दा हा लोकें गी। डरना शुरू होई गे। ते इक राम दा सेवक आया ते पूरी लंका फूकियै चली गेआ। ते इ'यै ले ते दस्सा दे करोड़ां बानर न ओह्दे कन्नै। लंका फूकियै हनुमान वापस आए। राम गी सीता दा सुनेहा दित्ता, अज्ज चली पेई सैना समुंदर दे पार। कि'यां जाना? 3 दिन राम समुंदर दे कंढे बेही रेह्, समुंदर रस्ता दे, रस्ता दे। समुंदर ने रस्ता नहीं दित्ता। पैह्ली समुंदर सोचा दा कोई मनुक्ख ऐ। तीसरे दिन भगवान ने धनुष बाण लेआ, उन्नै आखेआ, तुगी हुने सकाई ओड़ां मैं। समुंदर हत्थ जोड़ियै खड़ा, प्रभु, थुआड़ी सैना च नल नील न, उ'नेंगी वरदान ऐ, ओह् जेह्ड़ा बट्टा दरख्त समुंदरा च छोड़ङन, ओह् पुल बनी जाना। प्रभु, मिगी सकायो नहीं, लक्खां जीव मेरे च मरी जाने। तो फिर भगवान ने पुल बन्नेआ, समुंदर उप्पर पुल बन्नेआ, पार गई लंका। लंका दे पार जाइयै जिसलै डेरा लाया, तो आखदे रावण ने दिक्खेआ कि सैना ते लंका विच पुज्जी गेई ऐ। युद्ध शुरू होई गेआ, लगे राक्षस मरन, लगे राक्षस मरन। और राम रावण दा युद्ध होया, जेह्दे विच पूरी राक्षस जाति दा विनाश होई। राम ने सुगंध खाधी दी ही, कि जब तक मैं धरती परा निशाचर खत्म नहीं करंग, तब तक मैं टकाई करियै नहीं बहूं। इस धरती परा राक्षस जाति दा विनाश कर देंग, धर्म दी स्थापना करंग। ओह् कीती भगवान ने। रावण मारेआ, कुंभकर्ण मारेआ, मेघनाथ मरवाया, सब कुछ कीता। विभीषण गी राजा बनाई ओड़ेआ। विभीषण आखा दा, "प्रभु, मेरी लंका च चरण पाओ।" भगवान ने आखेआ, "ना, मैं कुसा नगर च नहीं जंदा, कुसा ग्रां च नहीं जंदा, पर एह् ऐ कि विभीषण, सैल राज करेआं, साधुएं ब्राह्मणें दी सेवा करेआं।" विभीषण आखन लगा, "प्रभु, एह् जेह्ड़ा पुल बनाया ना तुसें, इसी तोड़ी ओड़ो। कैली? कल गी कोई इस पुला राहें मेरे उप्पर चढ़ाई नहीं करी ओड़े। इसी तोड़ी ओड़ो भगवान, इस लंका च कोई आवे गै नहीं।" अद्धा पुल भगवान ने तोड़ी ओड़ेआ, ओह् अज्ज भी टुट्टे दा ओह्, उसी धनुष कोटि आखदे। धनुष कन्नै तोड़ेआ पुल भगवान, अद्धा ऐ। रावण गी मारियै फिर भगवान 14 साल दा बनवास कट्टियै घर आए। घर आनियै फिर राजे बने। अज्ज हर कोई राम राजे। 13,000 साल भगवान ने राज कीता, इक मर्यादा स्थापत कीती कि राजा कैसा होना चाहिदा ऐ, मनुक्ख दा धर्म केह् होना चाहिदा ऐ। तो एह् राम कथा, मैं भगवान अग्गें प्रार्थना करंग, भगवान, तेरी कथा कोई केह् गाई सकदा, तेरी कथा दा कोई अंत गै नेईं। हरि अनंत हरि कथा अनंता। पर कलयुगी जीव आं भगवान, कलयुगी जीव ते इ'यां पापी जे होंदे, पर चलो, जो बी टुट्टी फुट्टी दी थुआड़ी कथा 9 दिन सनाई ऐ, एह् भगवान, सारी संगत दा भला करेआं, सारे इलाके दा भला करेआं। जिनें जिनें भगवान तेरे इस जग विच कोई दाना अन्न दा पाया, कोई पैसा पाया, एह् भगवान, उंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं, उंदी कमाई च बरकत करेआं। जिनें जिनें इत्थै सेवा कीती ऐ भगवान, उ'नेंगी तंदरुस्त रक्खेआं, लंबी आयु देआं और नौजवानें बच्चें गी रोजगार देआं। मेरी इ'यै भगवान अग्गें प्रार्थना ऐ कि तुस सुखी रवो, थुआड़ा धन इ'यै ले कम्में च लगदा रवे। तो बड़ी सुंदर तरीके कन्नै हर साल तुस कथा करवांदे ओ, बड़ी श्रद्धा कन्नै, बड़े चाऽ कन्नै संतें गी बुलांदे ओ, संतें दी सेवा करदे ओ। बस इ'यै सब तों उत्तम कर्म ऐ, इ'यै सब तों श्रेष्ठ कर्म ऐ। इ'यै कर्म करदे करदे बंदा दा लोक भी बनी जंदा ते परलोक भी बनी जंदा। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। हून मैं इक भजन गाना, पंडित जी आरती त्यार करी लैंदे न। भजन दे बाद च आरती होग, आरती दे बाद च अज्ज कादसी ऐ, जो फलोहार बने दा तुसें सारें खाइयै जाना। आओ, लास्ट भजन ऐ, ओह्दे बाद च फिर आरती। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली शाम दी। कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी। कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी। कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी। कमली, नी मैं कमली। नी मैं कमली। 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 कमली गुरां दी। कमली, नी मैं कमली, नी मैं कमली गुरां दी कमली, नी मैं कमली। मैं कमली शाम दी। कमली, नी मैं कमली। कमली शाम दी। कमली, नी मैं कमली। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। मैं रुल गई, रुल गई, मैं भुल गई, भुल गई, मैं रुल गई, रुल गई, मैं भुल गई, रुल गई। कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल। जय हो। जय हो, हरि बोल। जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। जय हो। हरि बोल। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। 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 मैनू रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। आ श्यामा मैनू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल, श्री राधे। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। श्याम दी खातिर पींगां पाइयां। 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 सब सखियां ने झूटण आइयां। सब सखियां ने झूटण आइयां। जे श्यामा तुसी आप नहीं आना। जे श्यामा तुसी आप नहीं आना। साडी पींग किस काम दी, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। कमली, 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 नी मैं कमली गुरां दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली गुरां दी कमली, नी मैं कमली। जय हो। जय हो। श्री राधे। हारां वाले ने मैनू कमली कीता। हारां वाले ने सानू कमली कीता। भुल गए सौरे पेके नी ओए। भुल गए सौरे पेके नी। आ श्यामा मैनू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। जुड़ी न कोई ना दे। मैं कमली श्याम दी कमली। नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो हून 6 अगस्त कोलू लेइयै 14 अगस्त सिद्धा 9 दिन कथा ऐ काठगढ़ शिव मंदर दे विच। 9 दिन दी शिव पुराण ऐ। एह् राम कथा और शिव पुराण होनी। उत्थे जरूर कन्नै भगवान दे दर्शन करेओ। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी। मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको मैं तुम ते। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरणी लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा। स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरि। श्याम सुंदर की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे, कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरि। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकेशहारे, गोविंद गोपाल माखन किशोरे। विद्यां देहि शरणं देहि, ज्ञानं देहि, नारायण नमोस्तुते, नारायण नमोस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। एह् जय निं ऐ। अज्ज अस देवते अपने अपने लोक गी भेजन लगे आं। 9 दिन होआ उ'नेंगी बुलाए दे। जय जोरियै बोलनी, जय बोलगे ते ओह् आशीर्वाद देङन। जान लगे ना देवता अपने अपने लोक। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। रामायण महारानी की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। महर्षि वाल्मीकि जी महाराज की जय। जग भलक्के भारद्वाज ऋषि की जय। काक भुसुंड गरुड़ जी महाराज की जय। शिव भवानी की जय। चार वेदों की जय। छे शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। अपने अपने पितरें दी जय बोलो। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। एकादशी महात्म की जय। सनातन धर्म की जय। सावन महात्म की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा शनि भगवान दा। बोल सांचे दरबार की। जयकारा हनुमान जी दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा भवानी शंकर जी दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर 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 महादेव। हर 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 महादेव। हर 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 महादेव। शिव शिव शंभो। हुन सारे मजे कन्नै प्रसाद लैना।